ਵਾਹਿਗੁਰੂ ਜੀ ਇੱਕ ਓਅੰਕਾਰ ਸਤਨਾਮ ਕਰਤਾ ਪੁਰਖ ਨਿਰਭਉ ਨਿਰਵੈਰ ਅਕਾਲ ਮੂਰਤ ਅਜੂਨੀ ਸਹਿਭੰ ਗੁਰਪ੍ਰਸਾਦ ਜਪ ਆਦਿ ਸੱਚ ਜੁਗਾਦ ਸੱਚ ਹੈ ਪੀ ਸੱਚ ਨਾਨਕ ਹੋਸੀ ਪੀ ਸੱਚ ਸੋਚੈ ਸੋਚ ਨਾ ਹੋਵਈ ਜੇ ਸੋਚੀ ਲੱਖ ਵਾਰ ਚੁੱਪੈ ਚੁੱਪ ਨਾ ਹੋਵਈ ਜੇ ਲਾਇ ਰਹਾਂ ਦੇ ਅਵਤਾਰ ਭੁੱਖਿਆ ਭੁੱਖ ਨਾ ਉਤਰੀ ਜੇ ਬੰਨਾ ਪੁਰੀਆ ਭਾਰ ਸਹਿਸ ਸਿਆਣਪਾ ਲੱਖ ਹੋਏ ਤਾਂ ਇੱਕ ਨਾ ਚੱਲੈ ਨਾਲ ਕੇਵ ਸਚਿਆਰਾ ਹੋਈਐ ਕੇਵ ਕੂੜਾ ਟੁੱਟੈ ਪਾਲ ਹੁਕਮ ਰਜਾਈ ਚੱਲਣਾ ਨਾਨਕ ਲਿਖਿਆ ਨਾਲ ਹੁਕਮੀ ਹੋਵਨ ਆਕਾਰ ਹੁਕਮ ਨਾ ਕਹਿਆ ਜਾਈ ਹੁਕਮੀ ਹੋਵਨ ਜੀ ਹੁਕਮ ਮਿਲੈ ਵਡਿਆਈ ਹੁਕਮੀ ਉੱਤਮ ਨੀਚ ਹੁਕਮ ਲਿਖ ਦੁੱਖ ਸੁੱਖ ਪਾਈਆ ਹੈ ਇੱਕ ਨਾ ਹੁਕਮੀ ਬਖਸੀ ਸਿੱਖ ਹੁਕਮੀ ਸਦਾ ਭਵਾਈਆ ਹੈ ਹੁਕਮੈ ਅੰਦਰ ਸਭ ਕੋ ਬਾਹਰ ਹੁਕਮ ਨਾ ਕੋਏ ਨਾਨਕ ਹੁਕਮੈ ਜੇ ਬੁੱਝੈ ਤਾਂ ਹੋਮੈ ਕਹਿ ਨਾ ਕੋਏ ਗਾਵੈ ਕੋ ਤਾਣ ਹੋਵੈ ਕਿਸੈ ਤਾਣ ਗਾਵੈ ਕੋ ਦਾਤ ਜਾਣੈ ਨੀਸਾਣ ਗਾਵੈ ਕੋ ਗੁਣ ਵਡਿਆਈਆ ਚਾਰ ਗਾਵੈ ਕੋ ਵਿਦਿਆ ਵਿਖਮ ਵਿਚਾਰ ਗਾਵੈ ਕੋ ਸਾਜ ਕਰੇ ਤਨ ਖੇਹ ਗਾਵੈ ਕੋ ਜੀ ਲੈ ਫਿਰਦੇ ਗਾਵੈ ਕੋ ਜਾਪੈ ਦਿਸੈ ਦੂਰ ਗਾਵੈ ਕੋ ਵੇਖੈ ਹਾਦਰਾ ਹਦੂਰ ਕਥਰਾ ਕਥੀ ਨਾ ਆਵੈ ਤੋਟ ਕਾਥੇ ਕਥ ਕਥੀ ਕੋਟੀ ਕੋਟ ਕੋਟ ਦੇਦਾ ਦੇ ਲੈਂਦੇ ਥੱਕ ਪਾਹੇ ਜੁਗਾ ਜੁਗੰਤਰ ਖਾਹੀ ਖਾਹੇ ਹੁਕਮੀ ਹੁਕਮ ਚਲਾਏ ਰਾਹ ਨਾਨਕ ਵਿਖਸੈ ਵੇ ਪ੍ਰਵਾਹ ਸਾਚਾ ਸਾਹਿਬ ਸਾਚ ਨਾਏ ਭਾਖਿਆ ਪਾਉ ਅਪਾਰ ਆਖਿਆ ਮੰਗੈ ਦੇਹ ਦੇ ਦਾਤ ਕਰੇ ਦਾਤਾਰ ਫੇਰ ਕੇ ਅੱਗੇ ਰੱਖੀਐ ਜਿਤ ਦੁਸੈ ਦਰਬਾਰ ਮੁਹਾਉ ਕੇ ਬੋਲਣ ਬੋਲੀਐ ਜਿਤ ਸੁਣ ਤਰੇ ਪਿਆਰ ਅੰਮ੍ਰਿਤ ਵੇਲਾ ਸੱਚ ਨਾ ਓੜਿਆਈ ਵਿਚਾਰ ਕਰਮੀ ਆਵੈ ਕੱਪੜਾ ਨਦਰੀ ਮੋਖ ਦਵਾਰ ਨਾਨਕ ਏਵੈ ਜਾਣੀਐ ਸਭ ਆਪੇ ਸਚਿਆਰ ਥਾਪਿਆ ਨਾ ਜਾਏ ਕੀਤਾ ਨਾ ਹੋਏ ਆਪੇ ਆਪ ਨਿਰੰਜਨ ਸੋਏ ਜਿਨ ਸੇਵਿਆ ਤਿਨ ਪਾਇਆ ਮਾਨ ਨਾਨਕ ਗਾਵੀਐ ਗੁਣੀ ਨਿਧਾਨ ਗਾਵੀਐ ਸੁਣੀਐ ਮਨ ਰੱਖੀਐ ਭਾਉ ਦੁੱਖ ਪਰ ਹਰ ਸੁਖ ਕਰ ਲੈ ਜਾਏ ਗੁਰਮੁਖ ਨਾਦੰ ਗੁਰਮੁਖ ਵੇਦੰ ਗੁਰਮੁਖ ਰਹਿਆ ਸਮਾਈ ਗੁਰ ਈਸਰ ਗੁਰ ਗੋਰਖ ਬਰਮਾ ਗੁਰ ਪਾਰਵਤੀ ਮਾਈ ਜੇ ਹਉ ਜਾਣਾ ਆਖਾ ਨਾਹੀ ਕਹਿਣਾ ਕਥਨ ਨਾ ਜਾਈ ਗੁਰਾ ਇੱਕ ਦੇਹ ਬੁਝਾਈ ਸਭ ਨਾ ਜੀਆ ਕਾਏ ਕੁਦਾਤਾ ਸੋ ਮੈਂ ਵਿਸਰ ਨਾ ਜਾਈ ਤੀਰਥ ਨਾਵਾਂ ਜੇ ਤਿਸ ਭਾਵਾਂ ਵਿਣ ਭਾਣੇ ਕੇ ਨਹਾਏ ਕਰੀ ਜੇਤੀ ਸੇਠੋ ਪਾਈ ਵੇਖਾ ਵਿਣ ਕਰਮਾ ਕੇ ਮਿਲੈ ਲਈ ਮਤ ਵਿੱਚ ਰਤਨ ਜਵਾਹਰ ਮਾਣਿਕ ਜੇ ਇੱਕ ਗੁਰਕੀ ਸਿੱਖ ਸੁਣੀ ਗੁਰਾ ਇੱਕ ਦੇਹ ਬੁਝਾਈ ਸਭਨਾ ਜੀਆਂ ਕਾਏ ਕੁਦਾਤਾ ਸੋ ਮੈਂ ਵਿਸਰ ਨਾ ਜਾਈ ਜੇ ਜੁਗ ਚਾਰੇ ਯਾਰ ਜਾ ਹੋਰ ਦਸੂਣੀ ਹੋਏ ਨਵਾਂ ਖੰਡਾ ਵਿੱਚ ਜਾਣੀਆਂ ਨਾਲ ਚੱਲੈ ਸਭ ਕੋਏ ਚੰਗਾ ਨਾਂ ਰਖਾਏ ਕਹਿ ਜਸ ਕੀਰਤ ਜਗਲੇ ਜੇ ਤਿਸ ਨਦਰ ਨਾ ਆਵਈ ਤਾਂ ਬਾਤ ਨਾ ਪੁੱਛੈ ਕਿ ਕੀਟਾ ਅੰਦਰ ਕੀਟ ਕਰ ਦੋਸੀ ਦੋਸਤ ਤਰੇ ਨਾਨਕ ਨਿਰਗੁਣੇ ਗੁਣ ਕਰੇ ਗੁਣਵੰਤਿਆਂ ਗੁਣ ਦੇ ਇਤਿਹਾ ਕੋਈ ਨਾ ਸੁਝਈ ਜੇ ਤਿਸ ਗੁਣ ਕੋਏ ਕਰੇ ਸੁਣਿਆ ਸਿੱਧ ਪੀਰ ਸੁਰਨਾਥ ਸੁਣਿਆ ਧਰਤ ਤਬਲ ਆਕਾਸ ਸੁਣਿਆ ਦੀਪ ਲੋ ਪਾਤਾਲ ਸੁਣਿਆ ਪੋਹੇ ਨਾ ਸੁਕੈ ਕਾਲ ਨਾਨਕ ਭਗਤਾਂ ਸਦਾ ਵਿਗਾਸ ਹੋ ਸੁਣਿਆ ਦੂਖ ਪਾਪ ਕਾ ਨਾਸ ਸੁਣਿਆ ਈਸ਼ਵਰ ਵਰਮਾ ਇੰਦੋ ਸੁਣਿਆ ਮੁਖਸਾ ਲਾਹਣ ਮਨ ਦੋ ਸੁਣਿਆ ਜੋਗ ਜੁਗਤ ਤਨ ਭੇਦ ਸੁਣਿਆ ਸਾਸਤ ਸਿਮਰਤ ਵੇਦ ਨਾਨਕ ਭਗਤਾਂ ਸਦਾ ਵਿਗਾਸ ਹੋ ਸੁਣਿਆ ਦੂਖ ਪਾਪ ਕਾ ਨਾਸ ਸੁਣਿਆ ਸਤ ਸੰਤੋਖ ਗਿਆਨ ਸੁਣਿਆ ਅਠ ਸੜਕਾ ਇਸਨਾਨ ਸੁਣਿਆ ਪੜ ਪੜ ਪਾਵੈ ਮਾਨ ਸੁਣਿਆ ਲਾਗੈ ਸਹਿਜ ਧਿਆਨ ਨਾਨਕ ਭਗਤਾਂ ਸਦਾ ਵਿਗਾਸ ਸੁਣਿਆ ਦੂਖ ਪਾਪ ਕਾ ਨਾਸ ਸੁਣਿਆ ਸਰਾ ਗੁਣਾ ਕੇ ਗਾਹ ਸੁਣਿਆ ਸੇਖ ਪੀਰ ਪਾਤਸ਼ਾਹ ਸੁਣਿਆ ਅੰਧੇ ਪਾਵੈ ਰਾਹ ਸੁਣਿਆ ਹਾਥ ਹੋਵੈ ਅਸਗਾਹ ਨਾਨਕ ਭਗਤਾਂ ਸਦਾ ਵਿਗਾਸ ਸੁਣਿਆ ਦੂਖ ਪਾਪ ਕਾ ਨਾਸ ਮੰਨੇ ਕੀ ਗਤ ਕਹੀ ਨਾ ਜਾਏ ਜੇ ਕੋ ਕਹਿ ਪਿੱਛੇ ਪਛਤਾਏ ਕਾਗਦ ਕਲਮ ਲਿਖਣ ਹਾਰ ਮੰਨੇ ਕਾ ਬਹਿ ਕਰਨ ਵਿਚਾਰ ਐਸਾ ਨਾਮ ਨਿਰੰਜਨ ਹੋਏ ਜੇ ਕੋ ਮਨ ਜਾਣੈ ਮਨ ਕੋਏ ਮੰਨੈ ਸੁਰਤ ਹੋਵੈ ਮਨ ਬੁੱਧ ਹੈ ਮੰਨੈ ਸਗਲ ਭੁਣ ਕੀ ਸੁਧ ਹੈ ਮੰਨੈ ਮੋਹ ਝੋਟਾ ਨਾ ਖਾਏ ਮੰਨੈ ਜਮਕੈ ਸਾਥ ਨਾ ਜਾਏ ਐਸਾ ਨਾਮ ਨਿਰੰਜਨ ਹੋਏ ਜੇ ਕੋ ਮਨ ਜਾਣੈ ਮਨ ਕੋਏ ਮੰਨੈ ਮਾਰਗ ਠਾਕ ਨਾ ਪਾਏ ਮੰਨੈ ਪਤਸਿਓਂ ਪਰਗੁੜ ਜਾਏ ਮੰਨੈ ਮਗ ਨਾ ਚੱਲੈ ਪੰਥ ਮੰਨੈ ਧਰਮ ਸੇਤੀ ਸੰਬੰਧ ਐਸਾ ਨਾਮ ਨਿਰੰਜਨ ਹੋਏ ਜੇ ਕੋ ਮਨ ਜਾਣੈ ਮਨ ਕੋਏ ਮੰਨੈ ਪਾਵੈ ਮੋਖ ਦਵਾਰ ਮੰਨੈ ਪਰਵਾਰੈ ਸਾਧਾਰ ਮੰਨੈ ਤਰੈ ਤਾਰੇ ਗੁਰਸਿੱਖ ਮੰਨੈ ਨਾਨਕ ਭਵੈ ਨਾ ਭਿੱਖ ਐਸਾ ਨਾਮ ਨਿਰੰਜਨ ਹੋਏ ਜੇ ਕੋ ਮਨ ਜਾਣਾ ਮਨ ਕੋਏ ਪੰਜ ਪ੍ਰਮਾਣ ਪੰਜ ਪ੍ਰਧਾਨ ਪੰਚੇ ਪਾਵੈ ਦਰਗਹਿ ਮਾਨ ਪੰਚੇ ਸੋਹੈ ਦਰ ਰਾਜਾਨ ਪੰਚਾਂ ਕਾ ਗੁਰ ਇੱਕ ਧਿਆਨ ਜੇ ਕੋ ਕਹਿ ਕਰੈ ਵਿਚਾਰ ਕਰਤੇ ਕਹਿ ਕਰਨੈ ਨਾਹੀ ਸੁਮਾਰ ਧੌਲ ਧਰਮ ਦੇ ਆਕਾ ਪੂਤ ਸੰਤੋਖ ਤਾਪ ਰੱਖਿਆ ਜਿਨ ਸੂਤ ਜੇ ਕੋ ਬੁੱਝਿਆ ਹੋਵੈ ਸਚਿਆਰ ਧਵਲੈ ਉੱਪਰ ਕੀਤਾ ਭਾਰ ਧਰਤੀ ਹੋਰ ਪ੍ਰੈ ਹੋਰ ਹੋਰ ਤਿਸਤੇ ਭਾਰਤ ਲੈ ਕਮਜ਼ੋਰ ਜੀ ਜਾਤ ਰੰਗਾ ਕੇ ਨਾਵ ਸਭਨਾ ਲਿਖਿਆ ਬੜੀ ਕਲਾਮ ਇਹੋ ਲੇਖਾ ਲਿਖ ਜਾਣਾ ਕੋਹੇ ਲੇਖਾ ਲਿਖਿਆ ਕੀਤਾ ਹੋਏ ਕੀਤਾ ਤਾਣ ਸਵਾਲਿਆ ਰੂਪ ਕੀਤੀ ਦਾਤ ਜਾਣਾ ਕੌਣ ਕੂਤ ਕੀਤਾ ਪਸਾਓ ਇੱਕੋ ਕਵਾਓ ਤਿਸਤੇ ਹੋਏ ਲੱਖ ਦਰੀ ਆਓ ਕੁਦਰਤ ਕਮਣ ਕਹਾਂ ਵਿਚਾਰ ਵਾਰਿਆ ਨਾ ਜਾਵਾ ਇੱਕ ਵਾਰ
ਜੋ ਤੁਧ ਭਾਵੈ ਸਾਜ ਭਲੀਕਾਰ, ਤੂੰ ਸਦਾ ਸਲਾਮਤ ਨਿਰੰਕਾਰ। ਅਸੰਖ ਜਪ ਅਸੰਖ ਭਾਉ, ਅਸੰਖ ਪੂਜਾ ਅਸੰਖ ਤਪਤਾਉ, ਅਸੰਖ ਗ੍ਰੰਥ ਮੁਖ ਵੇਦ ਪਾਠ, ਅਸੰਖ ਯੋਗ ਮਨ ਰਹਿ ਉਦਾਸ, ਅਸੰਖ ਭਗਤ ਗੁਣ ਗਿਆਨ ਵਿਚਾਰ, ਅਸੰਖ ਸਤੀ ਅਸੰਖ ਦਾਤਾਰ, ਅਸੰਖ ਸੂਰਮੋਹ ਪਕਸਾਰ, ਅਸੰਖ ਮੌਨ ਅਲੇ ਵਲਾਏ ਤਾਰ, ਕੁਦਰਤ ਕਵਣ ਕਹਾਂ ਵਿਚਾਰ। ਵਾਰਿਆ ਨਾ ਜਾਵਾ ਏਕ ਵਾਰ, ਜੋ ਤੁਧ ਭਾਵੈ ਸਾਜ ਭਲੀਕਾਰ, ਤੂੰ ਸਦਾ ਸਲਾਮਤ ਨਿਰੰਕਾਰ। ਅਸੰਖ ਮੂਰਖੰਦ ਘੋਰ, ਅਸੰਖ ਚੋਰ ਹਰਾਮ ਖੋਰ, ਅਸੰਖ ਅਮਰ ਕਰ ਜਾਹੇ ਜੋਰ, ਅਸੰਖ ਗਲ ਵੱਢ ਹੱਤਿਆ ਕਮਾਹੇ, ਅਸੰਖ ਪਾਪੀ ਪਾਪ ਕਰ ਜਾਹੇ, ਅਸੰਖ ਕੂੜਿਆਰ ਕੂੜੇ ਫਿਰਾਹੇ, ਅਸੰਖ ਮਲੇਚ ਮਲ ਭਖ ਕਾਹੇ, ਅਸੰਖ ਨਿੰਦਕ ਸਿਰ ਕਹਿ ਭਾਰ, ਨਾਨਕ ਨੀਚ ਕਹਿ ਵਿਚਾਰ। ਵਾਰਿਆ ਨਾ ਜਾਵਾ ਏਕ ਵਾਰ, ਜੋ ਤੁਧ ਭਾਵੈ ਸਾਜ ਭਲੀਕਾਰ, ਤੂੰ ਸਦਾ ਸਲਾਮਤ ਨਿਰੰਕਾਰ। ਅਸੰਖ ਨਾਵ ਅਸੰਖ ਥਾਵ, ਗਮ ਅਗਮ ਅਸੰਖ ਲੋ, ਅਸੰਖ ਕਹਿ ਸਿਰ ਭਾਰ ਹੋਏ, ਅਖਰੀ ਨਾਮ ਅਖਰੀ ਸਾਲਾਹ, ਅਖਰੀ ਗਿਆਨ ਗੀਤ ਗੁਣ ਗਾਹ, ਅਖਰੀ ਲਿਖਣ ਬੋਲਣ ਬਾਣ, ਅਖਰਾ ਸਿਰ ਸੰਜੋਗ ਬਖਾਣ, ਜਿਨ ਇਹ ਲਿਖੇ ਤੇ ਸਿਰ ਨਾਹੇ, ਜੇ ਫਰਮਾਏ ਤੇ ਤਿਬਾਹੇ, ਜੇ ਤਾਂ ਕੀਤਾ ਤੇ ਤਾਂ ਨਾਓ, ਵਿਣ ਨਾਵੈ ਨਾਹੀ ਕੋਤਾਓ, ਕੁਦਰਤ ਕਵਣ ਕਹਾਂ ਵਿਚਾਰ। ਵਾਰਿਆ ਨਾ ਜਾਵਾ ਏਕ ਵਾਰ, ਜੋ ਤੁਧ ਭਾਵੈ ਸਾਈ ਭਲੀਕਾਰ, ਤੂੰ ਸਦਾ ਸਲਾਮਤ ਨਿਰੰਕਾਰ। ਭਰੀਆ ਹੱਥ ਪੈਰ ਤਨ ਦੇਹ, ਪਾਣੀ ਧੋਤੈ ਉਪਰੋਂ ਸੋਖੇ, ਹੇ ਮੂਤ ਪਲੀਤੀ ਕੱਪੜ ਹੋਏ, ਦੇ ਸਾਬੂਣ ਲਈਆ ਉਹ ਧੋਏ, ਭਰੀਆ ਮਤ ਪਾਪਾਂ ਕਾ ਸੰਗ, ਉਹ ਧੋਪੈ ਨਾਵੈ ਕਾ ਰੰਗ, ਪੁੰਨੀ ਪਾਪੀ ਆਖਣ ਨਾਹੇ, ਕਰ ਕਰ ਕਰਨਾ ਲਿਖ ਲੈ ਜਾਹੋ, ਆਪੇ ਬੀਜ ਆਪੇ ਹੀ ਖਾਹੋ, ਨਾਨਕ ਹੁਕਮੀ ਆਵਹੋ ਜਾਹੋ, ਤੀਰਥ ਤਪ ਦਇਆ ਦਤ ਦਾਨ, ਜੇ ਕੋ ਪਾਵੈ ਤਿਲ ਕਾ ਮਾਨ, ਸੁਣਿਆ ਮੰਨਿਆ ਮਨ ਕੀਤਾ ਪਾਉ, ਅੰਤਰਗਤ ਤੀਰਥ ਮਲ ਨਹਾਓ, ਸਭ ਗੁਣ ਤੇਰੇ ਮੈਂ ਨਾਹੀ ਕੋਏ, ਵਿਣ ਗੁਣ ਕੀਤੇ ਭਗਤ ਨਾ ਹੋਏ, ਸਵਸਥ ਆਥ ਬਾਣੀ ਬਰਮਾਓ, ਸਤ ਸੁਹਾਣ ਸਦਾ ਮਨ ਚਾਓ, ਕਵਣ ਸੋ ਵੇਲਾ ਵਕਤ ਕਵਣ, ਕਵਣ ਥਿੱਤੇ ਕਵਣ ਵਾਰੋ, ਕਵਣ ਸੇ ਰੁੱਤੀ ਮਾਹੋ, ਕਵਣ ਜਿਤ ਹੋਆ ਆਕਾਰੋ, ਵੇਲ ਨਾ ਪਾਈਆ ਪੰਡਤੀ, ਜੇ ਹੋਵੈ ਲੇਖ ਪੁਰਾਣ, ਵਕਤ ਨਾ ਪਾਇਓ ਕਾਦੀਆਂ, ਜੇ ਲਿਖਣ ਲੇਖ ਕੁਰਾਣ, ਥਿਤ ਵਾਰ ਨਾ ਯੋਗੀ ਜਾਣ, ਰੁੱਤ ਮਾਹੋ ਨਾ ਕੋਈ, ਜਾ ਕਰਤਾ ਸੇਠੀ ਕਹੋ ਸਾਜੇ, ਆਪੇ ਜਾਣੈ ਸੋਈ, ਕਿਵ ਕਰ ਆਖਾਂ ਕਿਵ ਸਲਾਹੀ, ਕਿਉਂ ਵਰਨੀ ਕਿਵ ਜਾਣਾ, ਨਾਨਕ ਆਖਣ ਸਭ ਕੋ ਆਖੈ, ਇੱਕ ਦੂ ਇੱਕ ਸਿਆਣਾ, ਵੱਡਾ ਸਾਹਿਬ ਵੱਡੀ ਨਾਜ, ਕੀਤਾ ਜਾ ਕਹ ਹੋਵੈ, ਨਾਨਕ ਜੇ ਕੋ ਆਪਾ ਜਾਣਾ, ਅੱਗਾ ਗਿਆ ਨ ਸੋਹੈ, ਪਾਤਾਲਾ ਪਾਤਾਲ ਲੱਖ, ਆਗਾਸ ਆਗਾਸ, ਓੜ ਕੋੜ ਭਾਲ ਥੱਕੇ, ਵੇਦ ਕਹਿਣ ਇੱਕ ਵਾਤ, ਸਹਸ ਅਠਾਰਾ ਕਹਿਣ ਕਿਤੇਬਾ, ਅਸਲੋ ਇੱਕ ਧਾਤ, ਲੇਖਾ ਹੋਏ ਤਾਂ ਲਿਖੀਆ, ਲੇਖਾ ਹੋਏ ਵਿਨਾਸ, ਨਾਨਕ ਵੱਡਾ ਆਖੀਐ, ਆਪੇ ਜਾਣੈ ਆਪ, ਸਾਲਾਹੀ ਸਾਲਾਹੇ, ਇੱਤੀ ਸੁਰਤ ਨਾ ਪਾਈਆ, ਨਦੀਆਂ ਤੈ ਵਾਹ, ਪਵੈ ਸਮੁੰਦ ਨਾ ਜਾਣੀਆਂ ਹੈ, ਸਮੁੰਦ ਸਾਹ ਸੁਲਤਾਨ, ਗ੍ਰਹਿ ਸੇਤੀ ਮਾਲ ਧਨ, ਕੀੜੀ ਤੁਲ ਨਾ ਹੋਵਨੀ, ਜੇ ਤਿਸ ਮਨੋ ਨਾ ਵਿਸਰਾਏ, ਅੰਤ ਨਾ ਸਿਫਤੀ ਕਹਿਣ ਨਾ ਅੰਤ, ਅੰਤ ਨਾ ਕਰਨਾ ਦੇਣ ਨਾ ਅੰਤ, ਅੰਤ ਨਾ ਵੇਖਣ ਸੁਣਨ ਨਾ ਅੰਤ, ਅੰਤ ਨਾ ਜਾਪੈ ਕਿਹਾ ਮਨ ਮੰਤ, ਅੰਤ ਨਾ ਜਾਪੈ ਕੀਤਾ ਆਕਾਰ, ਅੰਤ ਨਾ ਜਾਪੈ ਪਾਰਾ ਵਾਰ, ਅੰਤ ਕਾਰਨ ਕੀਤੇ ਬਿਲਲਾਹੇ, ਤਾਂ ਕਿ ਅੰਤ ਨਾ ਪਾਏ ਜਾਹੇ, ਇਹੋ ਅੰਤ ਨਾ ਜਾਣੈ ਕੋਏ, ਬਹੁਤਾ ਕਹੀਆ ਬਹੁਤਾ ਹੋਏ, ਵੱਡਾ ਸਾਹਿਬ ਉੱਚਾ ਥਾਓ, ਉੱਚੇ ਉੱਪਰ ਉੱਚਾ ਨਾਓ, ਇਹ ਵੱਡ ਉੱਚਾ ਹੋਵੈ ਕੋਏ, ਤੇ ਉੱਚੇ ਕਹੋ ਜਾਣੈ ਸੋਏ, ਜੇ ਵੜ ਆਪ ਜਾਣਾ ਆਪ ਆਪੇ, ਨਾਨਕ ਨਦਰੀ ਕਰਮੀ ਦਾਤੇ, ਬਹੁਤਾ ਕਰਮ ਲਿਖਿਆ ਨਾ ਜਾਏ, ਵੱਡਾ ਦਾਤਾ ਤੇਲ ਨਾ ਤਮਾਏ, ਕਿਤੇ ਮੰਗੈ ਜੋ ਦਾ ਪਾਰ, ਕਿਤੇ ਗਣਤ ਨਹੀਂ ਵਿਚਾਰ, ਕਿਤੇ ਖਪ ਟੁੱਟੈ ਬੇਕਾਰ, ਕਿਤੇ ਲੈ ਲੈ ਮੁਕਰ ਪਾਹੇ, ਕਿਤੇ ਮੂਰਖ ਖਾਹੀ ਖਾਹੇ, ਕਿਤੇ ਦੁੱਖ ਭੁੱਖ ਸਦਮਾਰ, ਇਹ ਪੇ ਦਾਤ ਤੇਰੀ ਦਾਤਾਰ, ਬੰਦ ਖਲਾਸੀ ਭਾਣੇ ਹੋਏ, ਹੋਰ ਆਖ ਨਾ ਸਕੈ ਕੋਏ, ਜੇ ਕੋ ਖਾਏ ਕੋ ਆਖਣ ਪਾਏ, ਉਹ ਜਾਣੈ ਜੇਤੀਆਂ ਮੋਹੇ ਖਾਏ, ਆਪੇ ਜਾਣੈ ਆਪੇ ਦੇਹ, ਆਖੈ ਸੇ ਪੇ ਕੇ ਕੇ, ਜਿਸ ਨੋਂ ਬਖਸੇ ਸਿਫਤ ਸਾਲਾਹ, ਨਾਨਕ ਪਾਤਸ਼ਾਹੀ ਪਾਤਸ਼ਾਹ, ਅਮੁੱਲ ਗੁਣ ਅਮੁੱਲ ਵਾਪਾਰ, ਅਮੁੱਲ ਵਾਪਾਰੀਏ ਅਮੁੱਲ ਭੰਡਾਰ, ਅਮੁੱਲ ਆਵਹਿ ਮੁੱਲ ਲੈ ਜਾਹੇ, ਅਮੁੱਲ ਪਾਏ ਮੁੱਲ ਸਮਾਹੇ, ਅਮੁੱਲ ਧਰਮ ਮੁੱਲ ਦੀਵਾਣ, ਅਮੁੱਲ ਤੁਲ ਅਮੁੱਲ ਪ੍ਰਮਾਣ, ਅਮੁੱਲ ਬਖਸ਼ੀਸ ਅਮੁੱਲ ਨੀਸਾਣ, ਅਮੁੱਲ ਕਰਮ ਅਮੁੱਲ ਫੁਰਮਾਣ, ਅਮੁੱਲੋ ਅਮੁੱਲ ਆਖਿਆ ਨਾ ਜਾਏ, ਆਖ ਆਖ ਰਹੇ ਲਿਵਲਾਏ, ਆਖੈ ਵੇਦ ਪਾਠ ਪੁਰਾਣ, ਆਖੈ ਪੜ੍ਹੇ ਕਰਹਿ ਵਖਿਆਣ, ਆਖੈ ਬਰਮੇ ਆਖੈ ਇੰਦ, ਆਖੈ ਗੋਪੀ ਤੈ ਗੋਬਿੰਦ, ਆਖੈ ਈਸਰੇ ਆਖੈ ਸਿੱਧ, ਆਖੈ ਕੀਤੇ ਕੀਤੇ ਬੁੱਧ, ਆਖੈ ਦਾਨਵ ਆਖੈ ਦੇਵ, ਆਖੈ ਸੁਰ ਨਰ ਮੁਨ ਜਨ ਸੇਵ, ਕਿਤੇ ਆਖੈ ਆਖਣ ਪਾਹ, ਕਿਤੇ ਕਹਿ ਕਹਿ ਉੱਠ ਉੱਠ ਜਾਹੇ, ਇਤੇ ਕੀਤੇ ਹੋਰ ਤੇਹ, ਦਾਖ ਨਾ ਸਕੈ ਕੇ ਕੇ, ਜੇਵੜ ਪਾਵੈ ਤੇਵੜ ਹੋਏ, ਨਾਨਕ ਜਾਣੈ ਸੱਚਾ ਸੋਏ, ਜੇ ਕੋ ਆਖੈ ਬੋਲ ਵਿਗਾੜ, ਤਾਂ ਲਿਖੀਆ ਸਿਰ ਗਾ ਵਾਰਾਂ ਗਾ ਵਾਰ।
ਸੋ ਦਾਰ ਕਿਹਾ ਸੋ ਘਰ ਕਿਹਾ ਜਿਤ ਬਹਿ ਸਰਬ ਸੰਭਾਲੇ ਵਾਜੇ ਨਾਦਾਂ ਨੇ ਇੱਕ ਅਸੰਖਾ ਕੇਤੇ ਵਾਵਣ ਹਾਰੇ ਕੇਤੇ ਰਾਗ ਭਰੀ ਸਿਉ ਕਈਨ ਏਤੇ ਗਾਵਣ ਹਾਰੇ ਗਾਵੈ ਤੁਨੋ ਪੌਣ ਪਾਣੀ ਬੈ ਸੰਤਰ ਗਾਵੈ ਰਾਜਾ ਧਰਮ ਦੁਆਰੇ ਗਾਵੈ ਚਿੱਤ ਗੁਪਤ ਲਿਖ ਜਾਣਾ ਲਿਖ ਲਿਖ ਧਰਮ ਵਿਚਾਰੇ ਗਾਵੈ ਈਸ਼ਰ ਬਰਮਾ ਦੇਵੀ ਸੋਨ ਸਦਾ ਸਵਾਰੇ ਗਾਵੈ ਇੰਦੇ ਦਾਸਨ ਬੈਠੇ ਦੇਵਤਿਆਂ ਦਰ ਨਾਲੇ ਗਾਵੈ ਸਿੱਧ ਸਮਾਧੀ ਅੰਦਰ ਗਾਵਨ ਸਾਧ ਵਿਚਾਰੇ ਗਾਵਨ ਜਤੀ ਸਤੀ ਸੰਤੋਖੀ ਗਾਵੈ ਵੀਰ ਕਰਾਰੇ ਗਾਵਨ ਪੰਡਿਤ ਪੜ੍ਹਨ ਰਖੀਸਰ ਜੁਗ ਜੁਗ ਵੇਦਾਂ ਨਾਲੇ ਗਾਵੈ ਮੋਹਣੀਆਂ ਮਨ ਮੋਹਨ ਸੁਰਗਾ ਮਛ ਪਜਾਲੇ ਗਾਵਨ ਰਤਨੋ ਪਾਏ ਤੇਰੇ ਅੜਸੜ ਤੀਰਥ ਨਾਲੇ ਗਾਵੈ ਜੋਧ ਮਹਾਂ ਬਲਸੂਰਾ ਗਾਵੈ ਖਾਣੀ ਚਾਰੇ ਗਾਵੈ ਖੰਡ ਮੰਡਲ ਵਰ ਭੰਡਾ ਕਰ ਕਰ ਰੱਖੇ ਤਾਰੇ ਸੇਹੀ ਤੁਧਰੋਂ ਗਾਵੈ ਜੋਤ ਪਾਵਨ ਰਤੇ ਤੇਰੇ ਭਗਤ ਰਸਾਲੇ ਹੋਰ ਕੇਤੇ ਗਾਵਨ ਸੇ ਮੈਂ ਚਿਤ ਨ ਆਵਨ ਨਾਨਕ ਕਿਆ ਵਿਚਾਰੇ ਸੋਈ ਸੋਈ ਸਦਾ ਸਚ ਸਾਹਿਬ ਸਾਚਾ ਸਾਚੀ ਨਾਈ ਹੈ ਪੀ ਹੋਸੀ ਜਾਏ ਨਾ ਜਾਸੀ ਰਚਨਾ ਜਿਨ ਰਚਾਈ ਰੰਗੀ ਰੰਗੀ ਭਾਤੀ ਕਰ ਕਰ ਜਿਨਸੀ ਮਾਇਆ ਜਿਨੋ ਪਾਈ ਕਰ ਕਰ ਵੇਖਾ ਕੀਤਾ ਆਪਣਾ ਜਿਵ ਤਿਸ ਦੀ ਵਡਿਆਈ ਜੋ ਤਿਸ ਪਾਵੈ ਸੋਈ ਕਰਸੀ ਹੁਕਮ ਨਾ ਕਰਨਾ ਜਾਈ ਸੋ ਪਾਤਸ਼ਾਹੋ ਸਾਹਾਂ ਪਾਤਸ਼ਾਹਿਬ ਨਾਨਕ ਰਹਿਣ ਰੁਜਾਈ ਮੁੰਦਾ ਸੰਤੋਖ ਸਰਮਪਤ ਝੋਲੀ ਧਿਆਨ ਕੀ ਕਰੈ ਵਿਭੂਤ ਚਿੰਤਾ ਕਾਲ ਕੁਆਰੀ ਕਾਇਆ ਜੁਗਤ ਡੰਡਾ ਪ੍ਰਤੀਤ ਆਈ ਪੰਥੀ ਸਗਲ ਜਮਾਤੀ ਮਨ ਜੀਤੈ ਜਗ ਜੀਤ ਆਦੇਸ਼ ਤਿਸੈ ਆਦੇਸ਼ ਆਦ ਅਨੀਲ ਅਨਾਦ ਅਨਾਹਤ ਜੁਗ ਜੁਗ ਏਕੋ ਵੇਸ਼ ਭੁਗਤ ਗਿਆਨ ਦਇਆ ਭੰਡਾਰਨ ਘਟ ਘਟ ਵਾਜੈ ਨਾਦ ਆਪ ਨਾਥ ਨਾਥੀ ਸਭ ਜਾ ਕੀ ਨਿਧ ਸਿਧ ਅਵਰਾ ਸਾਧ ਸੰਜੋਗ ਵਿਯੋਗ ਦੋਇ ਕਾਰ ਚਲਾਵ ਹੈ ਲੇਖੇ ਆਵੈ ਭਾਗ ਆਦੇਸ਼ ਤਿਸੈ ਆਦੇਸ਼ ਆਦ ਅਨੀਲ ਅਨਾਦ ਅਨਾਹਤ ਜੁਗ ਜੁਗ ਏਕੋ ਵੇਸ਼ ਏਕਾ ਮਾਈ ਜੁਗਤ ਵਿਆਈ ਤਿੰਨ ਚੇਲੇ ਪ੍ਰਵਾਣ ਇੱਕ ਸੰਸਾਰੀ ਇੱਕ ਭੰਡਾਰੀ ਇੱਕ ਲਾਏ ਦੀ ਬਾਣ ਜਿਵਤ ਸੁਭਾਵੈ ਤਿਵੈ ਚਲਾਵੈ ਜਿਵ ਹੋਵੈ ਫੁਰਮਾਣ ਉਹ ਵੇਖੈ ਉਹਨਾਂ ਨਦਰ ਨ ਆਵੈ ਬਹੁਤਾ ਇਹੋ ਵਿਡਾਣ ਆਦੇਸ਼ ਤਿਸੈ ਆਦੇਸ਼ ਆਦ ਅਨੀਲ ਅਨਾਦ ਅਨਾਹਤ ਜੁਗ ਜੁਗ ਏਕੋ ਵੇਸ਼ ਆਸਣ ਲੋਏ ਲੋਏ ਭੰਡਾਰ ਜੋ ਕਿਛ ਪਾਇਆ ਸੋ ਏਕਾ ਵਾਰ ਕਰ ਕਰ ਵੇਖੈ ਸਿਰਜਣਹਾਰ ਨਾਨਕ ਸੱਚੇ ਕੀ ਸਾਚੀ ਕਾਰ ਆਦੇਸ਼ ਤਿਸੈ ਆਦੇਸ਼ ਆਦ ਅਨੀਲ ਅਨਾਦ ਅਨਾਹਤ ਜੁਗ ਜੁਗ ਏਕੋ ਵੇਸ਼ ਇੱਕ ਦੂਜੀ ਬਹੁ ਲੱਖ ਹੋਏ ਲੱਖ ਹੋਵੈ ਲੱਖ ਵੀਸ ਲੱਖ ਲੱਖ ਗੇੜਾ ਆਖੀਆ ਹੈ ਏਕ ਨਾਮ ਜਗਦੀਸ਼ ਇਹ ਤੁਰਾਹੇ ਪਤ ਪਵੜੀਆ ਚੜਿਆ ਹੋਏ ਕੀਸ ਸੁਣ ਗੱਲਾਂ ਆਕਾਸ ਕੀ ਕੀਟਾ ਆਈ ਰੀਸ ਨਾਨਕ ਨਦਰੀ ਪਾਈ ਹੈ ਕੂੜੀ ਕੂੜੈ ਠੀਸ ਆਖਣ ਜੋਰ ਚੁੱਪੈ ਨਹਿ ਜੋਰ ਜੋਰ ਨਾ ਮੰਗਣ ਦੇਣ ਨਾ ਜੋਰ ਜੋਰ ਨਾ ਜੀਵਨ ਮਰਨ ਨਹਿ ਜੋਰ ਜੋਰ ਨਾ ਰਾਜਮਾਲ ਮਨ ਸੋਰ ਜੋਰ ਨਾ ਸੁਰਤੀ ਗਿਆਨ ਵਿਚਾਰ ਜੋਰ ਨਾ ਜੁਗਤੀ ਛੁਟੈ ਸੰਸਾਰ ਜਿਸ ਹੱਥ ਜੋਰ ਕਰ ਵੇਖੈ ਸੋਏ ਨਾਨਕ ਉੱਤਮ ਨੀਚ ਨਾ ਕੋਏ ਰਾਤੀ ਰੁੱਤੀ ਥਿੱਤੀ ਵਾਰ ਪਵਨ ਪਾਣੀ ਅਗਨੀ ਪਾਤਾਲ ਤਿਸ ਵਿੱਚ ਧਰਤੀ ਤਾਪ ਰੱਖੀ ਧਰਮਸਾਲ ਤਿਸ ਵਿੱਚ ਜੀਏ ਜੁਗਤ ਕੇ ਰੰਗ ਤਿਨਕੇ ਨਾਮ ਅਨੇਕ ਅਨੰਤ ਕਰਮੀ ਕਰਮੀ ਹੋਏ ਵਿਚਾਰ ਸੱਚਾ ਆਪ ਸੱਚਾ ਦਰਬਾਰ ਤਿੱਤੈ ਸੋਨ ਪੰਚ ਪ੍ਰਵਾਣ ਨਦਰੀ ਕਰਮ ਪਵੈ ਨੀਸਾਣ ਕੱਚ ਪਕਾਈ ਉੱਥੈ ਪਾਏ ਨਾਨਕ ਗਿਆ ਜਾ ਪੈ ਜਾਏ ਧਰਮ ਖੰਡ ਕਾ ਇਹੋ ਧਰਮ ਗਿਆਨ ਖੰਡ ਕਾ ਅੱਖ ਹੋ ਕਰਮ ਕੇਤੇ ਪਵਨ ਪਾਣੀ ਵੈ ਸੰਤਰ ਕੇਤੇ ਕਾਨ ਮਹੇਸ਼ ਕੇਤੇ ਬਰਮੇ ਕਾੜਤ ਕੜੀ ਹੈ ਰੂਪ ਰੰਗ ਕੇ ਵੇਸ ਕੇਤੀਆ ਕਰਮ ਭੂਮੀ ਮੇਰ ਕੇਤੇ ਕੇਤੇ ਤੂ ਉਪਦੇਸ਼ ਕੇਤੇ ਇੰਦ ਚੰਦ ਸੂਰ ਕੇਤੇ ਕੇਤੇ ਮੰਡਲ ਦੇਸ਼ ਕੇਤੇ ਸਿੱਧ ਬੁੱਧ ਨਾਥ ਕੇਤੇ ਕੇਤੇ ਦੇਵੀ ਵੇਸ਼ ਕੇਤੇ ਦੇਵ ਦਾਨਵ ਮੋਨ ਕੇਤੇ ਕੇਤੇ ਰਤਨ ਸਮੁੰਦ ਕੇਤੀਆ ਖਾਣੀ ਕੇਤੀਆ ਬਾਣੀ ਕੇਤੇ ਪਾਤ ਨਰਿੰਦ ਕੇਤੀਆ ਸੁਰਤੀ ਸੇਵਕ ਕੇਤੇ ਨਾਨਕ ਅੰਤ ਨਾ ਅੰਤ ਗਿਆਨ ਖੰਡ ਮੈਂ ਗਿਆਨ ਪ੍ਰਚੰਡ ਤਿੱਥੈ ਨਾਦ ਵਿਨੋਦ ਕੋਟ ਆਨੰਦ ਸਰਮਖੰਡ ਕੀ ਬਾਣੀ ਰੂਪ ਤਿੱਥੈ ਘੜਤ ਘੜੀਆ ਬਹੁਤ ਅਨੂਪ ਤਾਕੀਆਂ ਗੱਲਾਂ ਕਥੀਆਂ ਨਾ ਜਾ ਹੇ ਜੇ ਕੋ ਕਹਿ ਪਿੱਛੈ ਪਛਤਾਏ ਤਿੱਥੈ ਘੜੀਆ ਸੁਰਤ ਮਤ ਮਨ ਬੁੱਧ ਤਿੱਥੈ ਘੜੀਆ ਸੁਰਾਂ ਸਦਾ ਕੀ ਸੁਧ ਕਰਮਖੰਡ ਕੀ ਬਾਣੀ ਜੋਰ ਤਿੱਥੈ ਹੋਰ ਨਾ ਕੋਈ ਹੋਰ ਤਿੱਥੈ ਜੋਧ ਮਹਾਂਬਲਸੂਰ ਤਿਨ ਮੈਂ ਰਾਮ ਰਹਿਆ ਭਰਪੂਰ ਤਿੱਥੈ ਸੀਤੋ ਸੀਤਾ ਮੈਂ ਮਾਮਾ ਹੇ ਤਾ ਕੇ ਰੂਪ ਮੈਂ ਕਥਨੇ ਜਾਹੇ ਨਾ ਉਹ ਮਰਹਿ ਨਾ ਠਾਗੇ ਜਾਹੇ ਜਿਨ ਕਹਿ ਰਾਮ ਵਸੈ ਮਨ ਮਾਹੇ ਤਿੱਥੈ ਭਗਤ ਵਸੈ ਕੇ ਲੋ ਕਰੈ ਆਨੰਦ ਸੱਚਾ ਮਨ ਸੋਏ ਸੱਚ ਖੰਡ ਵਸੈ ਨਿਰੰਕਾਰ ਕਰ ਕਰ ਵੇਖੈ ਨਦਰ ਨਿਹਾਲ ਤਿੱਥੈ ਖੰਡ ਮੰਡਲ ਵਰ ਭੰਡ ਜੇ ਕੋ ਕਥੈ ਤਾਂ ਅੰਤ ਨਾ ਅੰਤ ਤਿੱਥੈ ਲੋ ਅਲੋ ਆਕਾਰ ਜਿਵ ਜਿਵ ਹੁਕਮ ਤਿਵੈ ਤਿਵਕਾਰ
ਵੇਖਿਆ ਵਿਕਸਿਆ ਕਰ ਵਿਚਾਰ, ਨਾਨਕ ਕਥਨਾ ਕਰੜਾ ਸਾਰ, ਜਤ ਪਹਾਰਾ ਧੀਰ ਸੁਨਿਆਰ, ਅਹਰਣ ਮਤ ਵੇਦ ਹਥਿਆਰ, ਪਾਓ ਖੱਲਾ ਅਗਨ ਤਪਤਾਓ, ਭਾਂਡਾ ਪਾਓ ਅੰਮ੍ਰਿਤੋ ਤਿਤਾਲ, ਘੜੀਆ ਸ਼ਬਦ ਸੱਚੀ ਟਕਸਾਲ, ਜਿਨ ਕਉ ਨਦਰ ਕਰਮ ਤਿਨਕਾਰ, ਨਾਨਕ ਨਦਰੀ ਨਦਰ ਨਿਹਾਲ। ਸਲੋਕ ਪਵਨ ਗੁਰੂ ਪਾਣੀ ਪਿਤਾ, ਮਾਤਾ ਤਰਤ ਮਹਤ, ਦਿਵਸ ਰਾਤ ਦੋਏ ਦਾਈ ਦਾਇਆ, ਖੇਲੈ ਸਕਲ ਜਗਤ, ਚੰਗੇ ਆਈਆ ਬੁਰੇ ਆਈਆ, ਵਾਚੈ ਧਰਮ ਹਦੂਰ, ਕਰਮੀ ਆਪੋ ਆਪਣੀ, ਕੇ ਨੇੜੈ ਕੇ ਦੂਰ, ਜਿੰਨੀ ਨਾਮ ਤੇ ਆਇਆ, ਗਏ ਮਸਕਤ ਕਾਲ, ਨਾਨਕ ਤੇ ਮੁਖ ਉਜਲੇ, ਕੇਤੀ ਛੁੱਟੀ ਨਾਲ, ਜਿੰਨੀ ਨਾਮ ਤੇ ਆਇਆ, ਗਏ ਮਸਕਤ ਕਾਲ, ਨਾਨਕ ਤੇ ਮੁਖ ਉਜਲੇ, ਕੇਤੀ ਛੁੱਟੀ ਨਾਲ। ਵਾਹਿਗੁਰੂ ਜੀ ਕਾ ਖਾਲਸਾ, ਵਾਹਿਗੁਰੂ ਜੀ ਕੀ ਫਤਿਹ। ਇੱਕ ਓਂਕਾਰ ਸਤਨਾਮ ਕਰਤਾ ਪੁਰਖ ਨਿਰਭਉ ਨਿਰਵੈਰ ਅਕਾਲ ਮੂਰਤ ਅਜੂਨੀ ਸੈਭੰ ਗੁਰ ਪ੍ਰਸਾਦ ਜਪ ਆਦ ਸੱਚ ਜੁਗਾਦ ਸੱਚ ਹੈ ਭੀ ਸੱਚ ਨਾਨਕ ਹੋਸੇ ਭੀ ਸੱਚ ਸੋਚੈ ਸੋਚ ਨ ਹੋਵਈ ਜੇ ਸੋਚੀ ਲਖਵਾਰ ਚੁੱਪੈ ਚੁੱਪ ਨ ਹੋਵਈ ਜੇ ਲਾਇ ਰਹਾ ਲਵਤਾਰ ਭੁਖਿਆ ਭੁੱਖ ਨ ਉਤਰੀ ਜੇ ਬੰਨਾ ਪੁਰੀਆ ਪਾਰ ਸਹਿ ਸਿਆਣ ਪਾਲਕ ਹੋਵੇ ਤਾਂ ਇੱਕ ਨ ਚੱਲੈ ਨਾਲ ਕਿਵ ਸਚਿਆਰਾ ਹੋਈਏ ਕਿਵ ਕੂੜੈ ਟੁੱਟੈ ਪਾਲ ਹੁਕਮ ਰਜਾਈ ਚੱਲਣਾ ਨਾਨਕ ਲਿਖਿਆ ਦਾਸ ਤੇਰੇ ਕੀ ਬੇਨਤੀ ਰਿਦ ਕਰ ਪਰਗਾਸ ਦਾਸ ਤੇਰੇ ਕੀ ਬੇਨਤੀ ਰਿਦ ਕਰ ਪਰਗਾਸ ਦਾਸ ਤੇਰੇ ਕੀ ਬੇਨਤੀ ਰਿਦ ਕਰ ਪਰਗਾਸ ਤੁਮਰੀ ਕਿਰਪਾ ਤੇ ਪਾਲ ਬ੍ਰਹਮ ਤੁਮਰੀ ਕਿਰਪਾ ਤੇ ਪਾਲ ਬ੍ਰਹਮ ਦੁਖਨ ਕੋ ਨਾਸ ਦਾਸ ਤੇਰੇ ਕੀ ਬੇਨਤੀ ਰਿਦ ਕਰ ਪਰਗਾਸ ਦਾਸ ਤੇਰੇ ਕੀ ਬੇਨਤੀ ਰਿਦ ਕਰ ਪਰਗਾਸ ਚਰਨ ਕਮਲ ਕਾ ਆਸਰਾ ਪ੍ਰਭ ਪੁਰਖ ਗੁਣ ਤਾਸ ਚਰਨ ਕਮਲ ਕਾ ਆਸਰਾ ਪ੍ਰਭ ਪੁਰਖ ਗੁਣ ਤਾਸ ਕੀਰਤਨ ਨਾਮ ਸਿਮਰਤ ਰਹੋ ਜਬ ਲਗ ਕਟ ਸਾਸ
ਦਾਸ ਤੇਰੇ ਕੀ ਬੇਨਤੀ ਰਿਦ ਕਰ ਪਰਗਾਸ, ਦਾਸ ਤੇਰੇ ਕੀ ਬੇਨਤੀ ਰਿਦ ਕਰ ਪਰਗਾਸ, ਤੁਮਰੀ ਕਿਰਪਾ ਤੇ ਪਾਰ ਬ੍ਰਹਮ, ਤੁਮਰੀ ਕਿਰਪਾ ਤੇ ਪਾਰ ਬ੍ਰਹਮ ਦੁਖਨ ਕੋ ਨਾਸ, ਦਾਸ ਤੇਰੇ ਕੀ ਬੇਨਤੀ ਰਿਦ ਕਰ ਪਰਗਾਸ, ਦਾਸ ਤੇਰੇ ਕੀ ਬੇਨਤੀ ਰਿਦ ਕਰ ਪਰਗਾਸ, ਮਾਤ ਪਿਤਾ ਬੰਧਪ ਤੂੰ ਹੈ, ਮਾਤ ਪਿਤਾ ਬੰਧਪ ਤੂੰ ਹੈ, ਤੂੰ ਸਰਬ ਨਿਵਾਸ, ਮਾਤ ਪਿਤਾ ਬੰਧਪ ਤੂੰ ਹੈ, ਤੂੰ ਸਰਬ ਨਿਵਾਸ, ਨਾਨਕ ਪ੍ਰਭ ਸ਼ਰਣਾਗਤੀ ਜਾਂ ਕੋ ਨਿਰਮਲ ਜਾਸ, ਦਾਸ ਤੇਰੇ ਕੀ ਬੇਨਤੀ ਰਿਦ ਕਰ ਪਰਗਾਸ, ਦਾਸ ਤੇਰੇ ਕੀ ਬੇਨਤੀ ਰਿਦ ਕਰ ਪਰਗਾਸ, ਤੁਮਰੀ ਕਿਰਪਾ ਤੇ ਪਾਰ ਬ੍ਰਹਮ, ਤੁਮਰੀ ਕਿਰਪਾ ਤੇ ਪਾਰ ਬ੍ਰਹਮ ਦੁਖਨ ਕੋ ਨਾਸ, ਦਾਸ ਤੇਰੇ ਕੀ ਬੇਨਤੀ ਰਿਦ ਕਰ ਪਰਗਾਸ, ਦਾਸ ਤੇਰੇ ਕੀ ਬੇਨਤੀ ਰਿਦ ਕਰ ਪਰਗਾਸ, ਮਾਤ ਪਿਤਾ ਬੰਧਪ ਤੂੰ ਹੈ, ਤੂੰ ਸਰਬ ਨਿਵਾਸ, ਮਾਤ ਪਿਤਾ ਬੰਧਪ ਤੂੰ ਹੈ, ਤੂੰ ਸਰਬ ਨਿਵਾਸ, ਨਾਨਕ ਪ੍ਰਭ ਸ਼ਰਣਾਗਤੀ ਜਾਂ ਕੋ ਨਿਰਮਲ ਜਾਸ, ਦਾਸ ਤੇਰੇ ਕੀ ਬੇਨਤੀ ਰਿਦ ਕਰ ਪਰਗਾਸ, ਦਾਸ ਤੇਰੇ ਕੀ ਬੇਨਤੀ ਰਿਦ ਕਰ ਪਰਗਾਸ, ਤੁਮਰੀ ਕਿਰਪਾ ਤੇ ਪਾਰ ਬ੍ਰਹਮ, ਤੁਮਰੀ ਕਿਰਪਾ ਤੇ ਪਾਰ ਬ੍ਰਹਮ ਦੁਖਨ ਕੋ ਨਾਸ, ਦਾਸ ਤੇਰੇ ਕੀ ਬੇਨਤੀ ਰਿਦ ਕਰ ਪਰਗਾਸ, ਦਾਸ ਤੇਰੇ ਕੀ ਬੇਨਤੀ ਰਿਦ ਕਰ ਪਰਗਾਸ, ਦਾਸ ਤੇਰੇ ਕੀ ਬੇਨਤੀ ਰਿਦ ਕਰ ਪਰਗਾਸ, ਪਰਗਾਸ ਤੇਰੇ ਕੀ ਬੇਨਤੀ ਰਿਦ ਕਰ ਪਰਗਾਸ, ਦਾਸ ਤੇਰੇ ਕੀ ਬੇਨਤੀ ਰਿਦ ਕਰ ਪਰਗਾਸ, ਦਾਸ
ਪਾਸ ਤੇਰੇ ਹੀ ਬੇਨ ਤੀਰਥ ਕਰ ਪਰਵਾਸ, ਦਾਸ ਤੇਰੇ ਹੀ ਬੇਨ ਤੀਰਥ ਕਰ ਪਰਵਾਸ।
सुन अंधा कैसे मार्ग पावे, सुन अंधा कैसे मार्ग पावे। सुन करुणा में दीन बेंती करे। क्या बेंती है? सुन अंधा कैसे मार्ग पावे। पांचवें गुरु नानक, गुरु अर्जन देव जी महाराज फरमा रहे हैं, सुन अंधा कैसे मार्ग पावे। आवाज सुनकर अंधा रास्ता कैसे ढूंढे। प्यार से बोलिए धन गुरु नानक। सुन अंधा कैसे मार्ग पावे, कर गह ले हो ओढ़ निभावे। प्यार से बोलिए धन गुरु नानक। अंधा
रास्ता कैसे ढूंढे, तू बाह पकड़कर मंजिल तक पहुंचा दे। प्यार से बोलिए धन गुरु नानक। हे वाहेगुरु, यहाँ पर बात की है ज्ञान की आंखों की। हम अंधे हैं, प्यार से बोलिए धन गुरु नानक। हमारे पास ज्ञान की आंखें नहीं है। हे गुरु नानक, तरस कर हमें ज्ञान का प्रकाश दे, हमारा हाथ पकड़ और हमें पार लंघा। प्यार से बोलिए धन गुरु नानक। विनम्रता की बेनती है ये, बेनती दीन बेनती करे। हे गुरु नानक, मैं अंधा हूं, मेरे पास ज्ञान की आंखें नहीं जिससे मैं तुझे जान सकूं, तुझ तक पहुंच सकूं। प्यार से बोलिए धन गुरु नानक। तू तरस कर मेरा हाथ पकड़, मेरी बाँ पकड़ और मुझे अपने तक ले जा। प्यार से बोलिए धन गुरु नानक। ये बेनती है, दीन बेनती करे, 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 दीन बेनती करे। प्यार से बोलिए धन गुरु नानक। कहाँ बुझारत बूझ है डोरा, निष्कहिए तो समझ है पोरा। निष्क कहते हैं रात को, बोरा कहते हैं दिन को। प्यार से बोलिए धन गुरु नानक। बहरा है उसे बुझारत बूझे, बुझारत कहते हैं ना कि रिडल पजल, उससे पूछी जाए और उसका वो जवाब दे, कैसे देगा वो सुने ही नहीं पा रहा। प्यार से बोलिए धन गुरु नानक। बहरे का तो ये हाल है कि उसे दिन को तो रात सुनाई देता है। प्यार से बोलिए धन गुरु नानक। रात को तो दिन सुनाई देता है। कहाँ वो समझेगा बात हमारी हो रही है। प्यार से बोलिए धन गुरु नानक। हम बहरे हैं, गुरु के ज्ञान को समझ नहीं पाते। प्यार से बोलिए धन गुरु नानक। गुरु अर्जन देव जी महाराज इतनी विनम्रता से ये शब्द उच्चारण कर रहे हैं कि हे गुरु नानक पातशाह, कि मैं बहरा हूं, तेरे ज्ञान को समझ नहीं पाता। प्यार से बोलिए धन गुरु नानक। सच में तो बहरे ही है ना, किंतु परंतु करते है ना गुरु पे। प्यार से बोलिए धन गुरु नानक। बात को समझ नहीं पाते, गुरु कहते हैं अमृत वेले उठो, हमारे अपने तर्क होते हैं। प्यार से बोलिए धन गुरु नानक। मन मत छोड़ती नहीं, गुरु मत कैसे आएगी। हे गुरु नानक, तरस कर मैं बहरा हूं, मैं ना समझ हूं, मेरी बाह पकड़, मुझे अपना ज्ञान समझा। प्यार से बोलिए धन गुरु नानक। ज्ञान के कान तू मुझे दे कि मैं तुझे समझ सकूं, मेरी समर्था नहीं कि मैं तुझे समझ सकूं। प्यार से बोलिए धन गुरु नानक। मेरी समर्था नहीं, ये मेरी बेनती है पाचा। दीन बेनती करे, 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 दीन बेनती करे। कहाँ विसन पद गावे गुंग, जतन करे तो भी सुर पंग। प्यार से बोलिए धन गुरु नानक। अब गूंगा है,
उसे कहो गाओ, श्लोक पढ़, प्यार से बोलिए धन गुरु नानक। कोशिश करे भी तो सुर टूटेगा, प्यार से बोलिए धन गुरु नानक, बेसुरा लगेगा, आवाज निकलेगी नहीं। हम गूंगे हैं, प्यार से बोलिए धन गुरु नानक। दुनिया का जो मर्जी काम बुलवा लो, जब तेरी उस्तत करने का समय आए, नितनेम करने का समय आए, नाम जपने का समय आए, हम गूंगे हो जाते हैं, प्यार से बोलिए धन गुरु नानक। हमारे जवान से तेरी उस्तत नहीं हो पाती, प्यार से बोलिए धन गुरु नानक। हम कहते हैं नितनेम में मन नहीं लगता, हे गुरु नानक तरस कर, तरस कर वो जुबान बख्श दे। हम गूंगे हैं, हमारी समर्था नहीं कि तेरे गुण गा सके, तू हमसे गुण गवा ले, प्यार से बोलिए धन गुरु नानक। वो रसना बख्श दे जिससे तेरे गुण गाऊं दिन रात, प्यार से बोलिए धन गुरु नानक। दिन रन सास सास गुण गावा, जे स्वामी तुद पावा, नाम तेरा सुख नानक मांगे, साहिब तुठे पावा, प्यार से बोलिए धन गुरु नानक। धन गुरु नानक तरस कर, ये मेरी बेनती है वाहेगुरु, मुझे वो जबान दे दे जिससे मैं तेरी उस्तत कर सकूं, आलस ना करूं, मैं तेरा नाम जप सकूं, बेनती है। दीन बेनती करे, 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 प्यार से बोलिए धन गुरु नानक। कह पिंगल पर्वत पर पवन, नहीं हो तो उहा उस गवन, प्यार से बोलिए धन गुरु नानक। लोले से कहो, लंगड़े से कहो कि तू पहाड़ पे चढ़ जा, चढ़ पाएगा, प्यार से बोलिए धन गुरु नानक। हम लोले लंगड़े हैं, सेवा करते वक्त हमारे हाथ नहीं चलते, प्यार से बोलिए धन गुरु नानक। ये कदम ये पैर चाहे थिएटर में चले जाएं, गुरु घर में जाने के लिए गुरुद्वारा दूर लगता है, प्यार से बोलिए धन गुरु नानक, धन गुरु नानक। अमृत वेले घर में ही कर लेते हैं संगत, गुरुद्वारा दूर है, प्यार से बोलिए धन गुरु नानक। पाछा मेरे पास वो पैर नहीं कि मैं तुझ तक पहुंच सकूं, प्यार से बोलिए धन गुरु नानक। तरस कर मुझे वो पांव दे दे, भाव मुझे वो सदबुद्धि दे दे कि मैं तेरे रास्ते तेरे बताए हुए रास्ते पर चल सकूं, प्यार से बोलिए धन गुरु नानक। वो ताकत बख्श दे। आखिर में बेनती की है पाछा, करता करुणा में दीन बेनती करे, नानक तुमरे कृपा तरे, तू मेरी बाह पकड़ के मुझे पहुंचा दे तो पहुंचा दे, मेरी समर्था नहीं कि मैं पहुंच सकूं, प्यार से बोलिए धन गुरु नानक। तू मेहर कर मुझे अंधे पर ज्ञान की आंख दे, तू मेहर कर तेरी उस्तत सुने ऐसे कान दे दे, तेरी उस्तत करूं ऐसे जबान दे दे, तुझ तेरे रास्ते पर बताए हुए चल सकूं ऐसे कदम दे दे, पांव दे दे, प्यार से बोलिए धन गुरु नानक। ये मेरी बेनती है पाछा, मेरी बाह पकड़ कर पार लगा दे, ये मेरी विनम्र बेनती है। दीन बेनती करे, दीन बेनती करे, दीन बेनती करे, दीन बेनती करे, नानक तुम्हारी कृपा करे, नानक तुम्हारी कृपा करे,
ਇੱਕ ਤੁਮਰੀ ਕਿਰਪਾ ਤਰੇ नम्रता की बेनती है, हमें करनी ही पड़ेगी। प्यार से बोलिए धन गुरु नानक, क्योंकि हम सब अहंकार से भरे हुए हैं। अहंकार का ही अंधापन है, अहंकार का ही लूलापन है, अहंकार के ही टांगे हैं, इसकी वजह से प्राप्ति नहीं हो पाती है। प्यार से बोलिए धन गुरु नानक, धन गुरु नानक। जब राम जी वापस आए ना अयोध्या में, तो माता ने कहा कि रावण को मार दिया, प्यार से बोलिए धन गुरु नानक। तो भगवान राम ने पता है क्या जवाब दिया कि माता, रावण को मैंने नहीं, रावण को मैंने मारा है, प्यार से बोलिए धन गुरु नानक। मैं अहंकार, प्यार से बोलिए धन गुरु नानक। सारी मुसीबत की जड़ अहंकार, प्यार से बोलिए धन गुरु नानक। अगर कोई ये सोचे ना कि मुझ में अहंकार नहीं है, बहुत बड़ी गलत फहमी में है। हमारा जन्म लेना ही इस बात का सबूत है कि अब हम में अहंकार है। प्यार से बोलिए धन गुरु नानक। अहंकार खत्म, जन्म मरण खत्म, चरणों में निवास। प्यार से बोलिए धन गुरु नानक। राम कबीरा एक पए हैं, फिर तो एक हो गए, बात खत्म हो गई। जब तक जन्म ले रहे हैं, अहंकार है तो ले रहे हैं। प्यार से बोलिए धन गुरु नानक। ये बेंती बेंती ही पार लगाएगी, इससे बचने का कोई साधन नहीं है सिवाय अरदास के। प्यार से बोलिए धन गुरु नानक, धन गुरु नानक। हम कोशिश कर सकते हैं, कोशिश करना हमारा फर्ज है, पर साथ में अरदास चाहिए। अरदास से उसकी कृपा वर्तती है। प्यार से बोलिए धन गुरु नानक। वो ताकत देता है अहंकार से लड़ने की, तब हम जीत पाते हैं। अपनी ताकत से सवाल ही नहीं उठता। प्यार से बोलिए धन गुरु नानक। अभी अहंकार को जीतने के लिए क्या करना है? नाम जपेंगे ना, और नाम जपने का ही अहंकार हो जाता है। प्यार से बोलिए धन गुरु नानक। किसी का 40 माला का नेम हो जाए, 100 माला का नेम हो जाए, अंदर ही अंदर अहंकार ही हो जाता है कि मैं इतना नेम करता हूँ, अंदर ही अंदर एक अहंकार पलता है। प्यार से बोलिए धन गुरु नानक। पाठ पढ़ो और वेद विचारो, निवल पे अंगम साधे, पंच जनासो संग न छुटको, अधिक अहम बुद्ध बाधे। प्यार से बोलिए धन गुरु नानक। ये सब किया तो इसलिए था, अच्छे काम है सारे, पाठ पढ़ना, वेद विचारना, सब कुछ नेक काम है। पर अगर इन्हीं नेक कामों का ही अहंकार हो गया, किया तो इसलिए था कि अहंकार खत्म हो जाए,
ਐਕਸਟਰਾ ਅਹੰਕਾਰ ਪਲੱਸ ਹੋ ਗਿਆ। ਪਿਆਰ ਜੀ ਬੋਲੀਏ ਧੰਨ ਗੁਰੂ ਨਾਨਕ, ਧੰਨ ਗੁਰੂ ਨਾਨਕ। ਇਸੀ ਲਈ ਇਹ ਹੈ ਦੀਨ ਬੇਨਤੀ ਕਰੇ, ਦੀਨ ਬੇਨਤੀ ਕਰੇ, ਦੀਨ ਬੇਨਤੀ ਕਰੇ, ਰਾਜਾ ਭਰਤਰੀ ਜੋ ਆਗੇ ਚਲ ਕੇ ਬਹੁਤ ਬੜਾ ਤਪਸਵੀ ਭਰਤਰੀ ਬਣਾ। ਪਿਆਰ ਸੇ ਬੋਲੀਏ ਧੰਨ ਗੁਰੂ ਨਾਨਕ। ਯੋਗੀ ਭਰਤਰੀ ਜਿਨ੍ਹੋਂਨੇ ਕਈ ਕਿਤਾਬੇ ਲਿਖੀ, ਜਿਨਮੇਂ ਸੇ ਇੱਕ ਨੀਤੀ ਭਰਤਰੀ ਸ਼ਾਸਤਰ ਹੈ। ਪਿਆਰ ਸੇ ਬੋਲੀਏ ਧੰਨ ਗੁਰੂ ਨਾਨਕ। ਉਸੀ ਮੇਂ ਵੋ ਇੱਕ ਕਮਾਲ ਕਾ ਪੁਆਇੰਟ ਲਿਖਤੇ ਅਹੰਕਾਰ ਕੇ ਉੱਪਰ ਜੋ ਹਮਾਰੇ ਪੇ ਲਾਗੂ ਹੋਤਾ ਹੈ। ਪਿਆਰ ਸੇ ਬੋਲੀਏ ਧੰਨ ਗੁਰੂ ਨਾਨਕ। ਕਹਤੇ ਹੈ ਮੈਂ ਇਤਨੀ ਕਿਤਾਬੇਂ ਪੜ੍ਹੀ ਕਿ ਮੁਝੇ ਬਹੁਤ ਗਿਆਨ ਹੋ ਗਿਆ। ਪਿਆਰ ਸੇ ਬੋਲੀ ਅਧਨ ਗੁਰੂ ਨਾਨਕ, ਮੈਂ ਸਭਸੇ ਬੜਾ ਗਿਆਨੀ ਬਣ ਗਿਆ। ਕੌਣ ਲਿਖਤਾ ਹੈ? ਯੋਗੀ ਭਰਤਰੀ। ਪਿਆਰ ਸੇ ਬੋਲੀ ਅਧਨ ਗੁਰੂ ਨਾਨਕ। ਇਤਨੀ ਕਿਤਾਬੇਂ ਪੜ੍ਹੀ, ਇਤਨਾ ਗਿਆਨ ਹਾਸਿਲ ਕੀਤਾ ਕਿ ਮੈਂ ਸਭਸੇ ਬੜਾ ਗਿਆਨੀ ਬਣ ਗਿਆ। ਕਹਿਣ ਲੱਗੇ ਇਹ ਸਭਸੇ ਬੜਾ ਗਿਆਨੀ ਮੈਂ। ਕਹਤੇ ਇਹ ਮੇਰੀ ਸਭਸੇ ਬੜੀ ਅਗਿਆਨਤਾ ਥੀ। ਪਿਆਰ ਸੇ ਬੋਲੀ ਅਧਨ ਗੁਰੂ ਨਾਨਕ। ਜਬ ਮੈਂ ਵਿਦਵਾਨੋ ਕੇ ਸਾਥ ਬੈਠਾ, ਜਬ ਮੈਂ ਸੰਤੋ ਮਹਾਂਪੁਰਸ਼ੋ ਕੇ ਸਾਥ ਬੈਠਾ ਕਮਾਈ ਵਾਲੇ, ਤਬ ਮੁਝੇ ਇਹ ਗਿਆਨ ਹੋਆ ਕਿ ਮੈਂ ਤਾਂ ਸਭਸੇ ਬੜਾ ਅਗਿਆਨੀ ਹੂੰ, ਮੁਝੇ ਤਾਂ ਕੁਛ ਵੀ ਗਿਆਨ ਨਹੀਂ। ਪਿਆਰ ਸੇ ਬੋਲੀਏ ਧੰਨ ਗੁਰੂ ਨਾਨਕ। ਬਾਤ ਕੋ ਧਿਆਨ ਸੇ ਸਮਝਣਾ। ਕਿਤਾਬੀ ਗਿਆਨ ਚਾਹੇ ਕੋਈ ਲੱਖ ਕਿਤਾਬੇ ਪੜ੍ਹ ਲੇ, ਜੋ ਗਿਆਨ ਇੱਕ ਸੰਤ ਕੇ ਪਾਸ ਹੋਤਾ ਹੈ, ਪਿਆਰ ਸੇ ਬੋਲੀਏ ਧੰਨ ਗੁਰੂ ਨਾਨਕ, ਕਮਾਈ ਵਾਲੋ ਕੇ ਪਾਸ ਹੋਤਾ ਹੈ, ਉਸਕੀ ਕੋਈ ਤੁਲਨਾ ਨਹੀਂ। ਪਿਆਰ ਸੇ ਬੋਲੀਏ ਧੰਨ ਗੁਰੂ ਨਾਨਕ। ਰਾਜਾ ਭਰਤਰੀ ਕਹਿਤਾ ਮੈਨੇ ਇਤਨੀ ਕਿਤਾਬੇਂ ਪੜ੍ਹੀ, ਇਤਨਾ ਗਿਆਨ ਹਾਸਿਲ ਕੀਆ, ਮੁਝੇ ਲਗਾ ਮੈਂ ਸਭਸੇ ਬੜਾ ਗਿਆਨੀ ਹੂੰ, ਔਰ ਯਹੀ ਮੇਰੀ ਸਭਸੇ ਬੜੀ ਅਗਿਆਨਤਾ ਥੀ। ਕਿਉਂਕਿ ਜੈਸੇ ਹੀ ਮੈਂ ਪੂਰਨ ਮਹਾਂਪੁਰਸ਼ੋ ਕਮਾਈ ਵਾਲੇ ਸੰਤੋ ਕੇ ਸਾਧੂਓ ਕੇ ਸਾਥ ਬੈਠਾ, ਮੁਝੇ ਪਤਾ ਚਲਾ ਮੈਂ ਤਾਂ ਸਭਸੇ ਬੜਾ ਅਗਿਆਨੀ ਹੂੰ, ਮੁਝੇ ਤਾਂ ਕੁਛ ਵੀ ਗਿਆਨ ਨਹੀਂ ਹੈ। ਕਿਤਾਬੇਂ ਕਾ ਜੋ ਗਿਆਨ ਹੈ ਉਹ ਤਾਂ ਯਹਾਂ ਪੇ ਮਾਇਨੇ ਹੀ ਨਹੀਂ ਰੱਖਤਾ। ਪਿਆਰ ਸੇ ਬੋਲੀਏ ਧੰਨ ਗੁਰੂ ਨਾਨਕ, ਧੰਨ ਗੁਰੂ ਨਾਨਕ। ਜਬ ਵੀ ਮਨ ਮੇਂ ਇਹ ਖਿਆਲ ਆਏ ਨਾ ਕਿ ਹਮ ਬਹੁਤ ਨਾਮ ਜਪ ਰਹੇ ਹੈ, ਮਹਾਂਪੁਰਸ਼ ਸਮਝਾਤੇ ਥੇ, ਮਨ ਮੇਂ ਇਹ ਖਿਆਲ ਆਏ ਕਿ ਹਮ ਉਸਕੀ ਬਹੁਤ ਉਸਤਤ ਕਰ ਰਹੇ, 100 ਮਾਲਾ ਨੇਮ ਹੋ ਗਿਆ, 50 ਮਾਲਾ ਨੇਮ ਹੋ ਗਿਆ, ਹਮਾਰਾ ਨੇਮ ਬਹੁਤ ਜ਼ਿਆਦਾ, ਮਨ ਮੇਂ ਅਹੰਕਾਰ ਪਲਤਾ ਹੈ। ਤੋ ਕਹਤੇ ਥੇ ਆਪਣੇ ਮਨ ਕੋ ਇਹ ਪੰਕਤੀਆਂ ਸੁਣਾ ਦਿਆ ਕਰੋ, ਸਰਵਣ ਕੀਜੀਏ। ਗਾਵੇ ਤੁਹਨੋ ਪੌਣ ਪਾਣੀ ਬੈਸੰਤ, ਗਾਵੇ ਰਾਜਾ ਧਰਮ ਦੁਆਰੇ, ਗਾਵੇ ਚਿੱਤ ਕੁਪਤ ਲਿਖ ਜਾਣੇ, ਲਿਖ ਲਿਖ ਧਰਮ ਵਿਚਾਰ, ਗਾਵੇ ਈਸ਼ਰ ਵਰਮਾ ਦੇਵੀ ਸੋਹਨ ਸਦਾ ਸਵਾ, ਗਾਵੇ ਇੰਦ ਇੰਦਾਸਣ ਬੈਠੇ ਦੇਵਤਿਆਂ ਦਰਨਾ। ਪਿਆਰ ਸੇ ਬੋਲੀਏ ਧੰਨ ਗੁਰੂ ਨਾਨਕ। ਇਹ ਸਾਰੀ ਪੌੜੀ ਪੜ੍ਹ ਲਓ,
एक ही भाव है, सारी सृष्टि तेरा जाप कर रही है दिन रात। प्यार से बोलिए धन गुरु नानक। सारे देवी देवते ईश्वर ब्रह्मा देवी वो भी तेरी उस्तत कर रहे हैं। प्यार से बोलिए धन गुरु नानक। धर्मराज चित्रगुप्त गाँव तुदनो चित्रगुप्त लिख जाने लिख लिख धर्म विचारे, धर्मराज भी तेरे दर पे खड़ा तेरी उस्तत कर रहा है। प्यार से बोलिए धन गुरु नानक। सृष्टि का कण कण तेरी उस्तत कर रहा है, मेरी औकात ही क्या है, दो घंटे करके थक जाता हूँ। प्यार से बोलिए धन गुरु नानक। धन गुरु नानक। इसीलिए सत्संगत की बड़ियाई है, जब कोई घर में बैठ के नाम जपता है मुबारक है परवान है, एक एक सेकंड जपा हुआ भी, पर केवल जो घर में बैठ के नाम जपते हैं अहंकार आ जाता है, आ ही जाता है। ये अकेले बैठ के जपने का साइड इफेक्ट है, उसको दूर करने का तरीका है सत्संगत। अकेले बैठ के जपना है जरूर, उसका अलग लाभ है, पर साथ में सत्संगत जरूरी है। बाबा नंद सिंह जी के वचन, चाहे ऐसी अवस्था बन जाए कि रोम रोम में से सिमरन होने लग जाए, हर बाल में से ये अवस्था मिल जाए, सत्संगत फिर भी जरूरी है, नहीं तो पार नहीं लगेगा। प्यार से बोलिए धन गुरु नानक। क्योंकि यहाँ पर बैठ के तुझे पता चलेगा मुझसे आगे भी कहीं है। प्यार से बोलिए धन गुरु नानक। धन गुरु नानक। घर में बैठ के अहंकार हो जाता है कि मैं ही हूँ, नहीं आके देख तुझसे आगे, अगर तू 2 बजे आ रहा है तो 12 बजे आने वाले भी हैं। प्यार से बोलिए धन गुरु नानक। अगर तू जोड़े घर की सेवा कर रहा है, समझता है कि मैं ये सेवा कर रहा हूँ सबसे निचली, नहीं बाथरूम धोने वाले भी सेवादार हैं। प्यार से बोलिए धन गुरु नानक। ऐसे ऐसे सेवादार हैं साथ संगत जी, गुरु नानक मेहर करे उनकी सेवा को भाग लगाए, 2-2, 3-3 दिन सोते नहीं है सेवा के लिए। प्यार से बोलिए धन गुरु नानक। गुरु उनसे सेवा ले रहा है, वो कर नहीं रहे, गुरु ले रहे हैं उनसे सेवा। प्यार से बोलिए धन गुरु नानक। और जिस दिन उन्हें लगा कि हम कर रहे हैं उसकी निशानी है, सेवा छूट जाएगी। प्यार से बोलिए धन गुरु नानक। अगले दिन ही छूट जाएगी, मन में कुछ आ जाएगा, झगड़ा हो जाएगा, कुछ भी हो जाए सेवा छूट जाएगी। प्यार से बोलिए धन गुरु नानक। जब तक सेवा हो रही है समझ लो गुरु ले रहा है। प्यार से बोलिए धन गुरु नानक। धन गुरु नानक। करतार करुणा में दीन बेनती करे, क्या बेनती है, पाचा मैं अहंकार से भरा हूं, इस अहंकार को मैं दूर नहीं कर सकता, मेरी समर्था नहीं। प्यार से बोलिए धन गुरु नानक। तू तरस कर, तरस कर, मेरी बेनती है, दीन बेनती करे पाचा, करतार करुणा में, तू करुणा का सागर है, दया का सागर है, मुझ पर दया कर, दया कर। नानक तुम्हारी कृपा करे, नानक तुम्हारी कृपा करे, नानक तुम्हारी कृपा करे, धन गुरु नानक। हमें पता भी नहीं होता साथ संगत जी, अपने मन को जो बार बार कहा है ना बाणी में, बंदे खोज दिल हर रोज, हमें पता भी नहीं चलता हमें कब अहंकार आ जाता है, हमें पता भी नहीं चलता हम जो काम करे उसके पीछे अहंकार है, छिपा होता है इस तरह से। प्यार से बोलिए धन गुरु नानक। धन गुरु नानक। काम नेक होता है, बाणी कहती है ना पाप पुण्य दो एक समान, एक पंक्ति आती बाणी में कि पाप और पुण्य एक समान है, कमाल है, पाप भी और पुण्य भी एक समान,
तो फिर पुण्य क्या करें और पाप क्या छोड़ें। प्यार से बोलिए धन गुरु नानक। पर इसका गहरा विचार है, इसके गहरे अर्थ है। जब कोई पुण्य का कारण अहंकार वश होके किया जाए, किसी को नीचा दिखाने के लिए, किसी को छोटा दिखाने के लिए, अपने को बड़ा दिखाने के लिए, तो वो पाप के समान है गुरु की नजरों में। प्यार से बोलिए धन गुरु नानक। काम पुण्य का है। मानो एक आदमी लंगर चला रहा है, दूसरा बोलता है मैं इससे बड़ा लंगर चलाऊंगा। प्यार से बोलिए धन गुरु नानक। अभी काम तो नहीं क्या, लंगर चलाना है, खिलाना है भूखों को, पर अहंकार में आके कर रहा है, दिखाने के लिए कर रहा है। वाणी कहती है पाप है, पुण्य नहीं। प्यार से बोलिए धन गुरु नानक। और हम पता है हम क्या क्या करते हैं, अपने अंदर झांकने। हम गुरु नानक पातशाह एक स्थान पे गए, मेरे धन गुरु नानक सच्चे पातशाह, मेरे धन गुरु नानक सच्चे पातशाह। प्यार से बोलिए धन गुरु नानक। किसी ने सवाल पूछा, भाई साहब आप मेरे कहते हो, हमारे कहाँ करो, हमारे भी हैं। प्यार से बोलिए धन गुरु नानक। तो यहाँ पे थोड़ी सी बात क्लियर कर दी। कुछ छोटे छोटे बच्चे ये सवाल पूछते हैं, भाई साहब भाई वीर सिंह जी लिखते हैं, ये तो चलो उन्होंने लिखा, दास मन से ही मेरे निकलता है। वो लिखते हैं कि कभी भी मेरे ही कहा करो, हमारे नहीं। प्यार से बोलिए धन गुरु नानक, धन गुरु नानक। वो चाहे तो हर एक के हृदय में वह है, वो अपना, हर एक के पास है अपना। वो चाहे तो सबके साथ रह सकता है। प्यार से बोलिए धन गुरु नानक। उसके टुकड़े नहीं करने हमारे, मेरा। प्यार से बोलिए धन गुरु नानक। कृष्ण जी से किसी ने पूछा था, बाबा नंद सिंह जी भी सवाल पूछा करते थे ना, गुरु नानक किसका, तो कहते जो गुरु नानक का। प्यार से बोलिए धन गुरु नानक। जिसने गुरु नानक को अपना मान लिया, गुरु नानक ने उसे अपना मान लिया। इसलिए हृदय से कहा करो मेरे गुरु नानक, सारे बोलो मेरे गुरु नानक। सानू अहंकार तो बचाओ, सानू अहंकार तो बचाओ, सानू अहंकार तो बचाओ, सानू अहंकार तो बचाओ। मेरे गुरु नानक जी, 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 मेरे मेरे गुरु नानक जी।
ਮੇਰੇ ਗੁਰੂ ਨਾਨਕ ਪਾਤਸ਼ਾਹ ਜਾ ਜਾ ਕੇ ਔਗਣ ਨਿਕਾਲੇ ਲੋਗੋ ਕੇ ਪਿਆਰ ਸੇ ਬੋਲੀਏ ਧੰਨ ਗੁਰੂ ਨਾਨਕ। ਇੱਕ ਸ਼ਹਿਰ ਮੇ ਪਹੁੰਚੇ ਮੇਰੇ ਗੁਰੂ ਨਾਨਕ ਪਾਤਸ਼ਾਹ, ਵਹਾਂ ਦੇਖਾ ਢੋਲ ਵੱਜ ਰਹੇ ਹੈ, ਪਿਆਰ ਸੇ ਬੋਲੀਏ ਧੰਨ ਗੁਰੂ ਨਾਨਕ। ਢੋਲ ਵੱਜ ਰਹੇ ਹੈ, ਲੋਕ ਇਕੱਠੇ, ਭੀੜ ਲੱਗੀ ਹੋਈ ਹੈ। ਢੋਲ ਬੰਦ ਹੋਏ ਤਾਂ ਗੁਰੂ ਨਾਨਕ ਪਾਤਸ਼ਾਹ ਪਾਸ ਗਏ, ਕਹਿੰਦੇ ਕਿ ਢੋਲ ਕਿਉਂ ਵੱਜ ਰਹੇ ਥੇ? ਕਹਿੰਦੇ ਕਿ ਡਿੰਡੋਰਾ ਪੀਟ ਰਹੇ ਥੇ ਕਿ ਕੱਲ ਇਸੀ ਸਮੇਂ ਸਭ ਨੇ ਯਹਾਂ ਪੇ ਇਕੱਠੇ ਹੋਣਾ ਹੈ। ਪਿਆਰ ਸੇ ਬੋਲੀਏ ਧੰਨ ਗੁਰੂ ਨਾਨਕ। ਗੁਰੂ ਨਾਨਕ ਪਾਤਸ਼ਾਹ ਕਹਿਣ ਲੱਗੇ ਕਿਉਂ? ਕਹਿੰਦੇ ਇੱਕ ਰਿਸ਼ੀ ਮੁਨੀ ਬਹੁਤ ਬੜੇ ਕਮਾਈ ਵਾਲੇ ਤਪ ਕਰ ਰਹੇ ਹੈ, ਸ਼ਿਲਾ ਨਿਕਾਲ ਰਹੇ, ਸ਼ਿਲਾ ਕਹਿੰਦੇ 40 ਕੋ ਜੋ ਹਮ ਕਰ ਰਹੇ ਨਾ, 40 ਦਿਨ 40 ਦਿਨ ਕੋ ਲਈ ਅੰਦਰ ਜ਼ਮੀਨ ਕੇ ਅੰਦਰ ਬੰਦ ਹੈ, ਨਾ ਖਾਣਾ ਖਾ ਰਹੇ ਨਾ ਪਾਣੀ ਪੀ ਰਹੇ। ਪਿਆਰ ਸੇ ਬੋਲੀਏ ਧੰਨ ਗੁਰੂ ਨਾਨਕ। ਕੇਵਲ ਭਗਤੀ ਕਰ ਰਹੇ ਹੈ। 40ਵੇਂ ਦਿਨ ਉਹਨਾਂ ਨੇ ਬਾਹਰ ਆਉਣਾ, ਉਹਨਾਂ ਨੇ ਕਿਹਾ ਥਾ ਜਬ ਮੈਂ ਬਾਹਰ ਆਊਂਗਾ ਤੋ ਸਭ ਲੋਕ ਯਹਾਂ ਪੇ ਇਕੱਠੇ ਹੋ ਜਾਣਾ, ਮੈਂ 40 ਦਿਨ ਭੁੱਖਾ ਰਹਿ ਕੇ ਦਿਖਾਊਂਗਾ ਕੇਵਲ ਸਿਮਰਨ ਕਰਦੇ ਹੋਏ, ਨਾਮ ਜਪਦੇ ਹੋਏ। ਪਿਆਰ ਸੇ ਬੋਲੀਏ ਧੰਨ ਗੁਰੂ ਨਾਨਕ। ਅਕਸਰ ਧਿਆਨ ਦੇਣਾ ਕਿ ਮੈਂ 40 ਦਿਨ ਭੁੱਖਾ ਰਹਿ ਕੇ ਦਿਖਾਊਂਗਾ। ਪਿਆਰ ਸੇ ਬੋਲੀਏ ਧੰਨ ਗੁਰੂ ਨਾਨਕ। ਦਿਖਾਊਂਗਾ ਭਾਵ ਅਹੰਕਾਰ ਕਰ ਕਿਆ ਰਿਹਾ ਹੈ, ਸਿਮਰਨ ਭਗਤੀ ਕਰ ਰਿਹਾ ਹੈ, ਕੋਈ ਛੋਟੀ ਬਾਤ ਨਹੀਂ ਹੈ। 40 ਦਿਨ ਭੁੱਖੇ ਰਹਿ ਕੇ ਪਿਆਸੇ ਰਹਿ ਕੇ ਨਾਮ ਜਪਣਾ ਨੇਕ ਕਾਮ ਹੈ, ਬਹੁਤ ਬੜਾ ਕਾਮ ਹੈ, ਪਰ ਕਰ ਅਹੰਕਾਰ ਮੇ ਰਹਾ। ਪਿਆਰ ਸੇ ਬੋਲੀਏ ਧੰਨ ਗੁਰੂ ਨਾਨਕ। ਗੁਰੂ ਨਾਨਕ ਪਾਤਸ਼ਾਹ ਮੁਸਕੁਰਾ ਪੜੇ, ਕਹਿਣ ਲੱਗੇ ਢੋਲ ਵਾਲੇ ਸੇ ਤੂੰ ਇਨਕਾ ਸ਼ਰਧਾਲੂ ਹੈ ਜੋ ਅੰਦਰ ਗਏ ਮਹਾਂਪੁਰਸ਼? ਕਹਿਣ ਲੱਗਾ ਨਹੀਂ, ਮੈਂ ਕਹਿ ਕੇ ਸ਼ਰਧਾਲੂ ਉਹ ਜੋ ਤੂੰ ਪੈਸੇ ਦੇ ਗਏ ਕਿ ਕੱਲ ਇਸ ਵਕਤ ਆ ਕੇ ਬਜਾਣਾ ਹੈ। ਗੁਰੂ ਨਾਨਕ ਪਾਤਸ਼ਾਹ ਕਹਿਣ ਲੱਗੇ ਤੂੰ ਕੱਲ ਇਸ ਵਕਤ ਮਤ ਆਉਣਾ, ਮੁਝਸੇ ਡਬਲ ਪੈਸੇ ਲੈ ਲਏ। ਪਿਆਰ ਸੇ ਬੋਲੀਏ ਧੰਨ ਗੁਰੂ ਨਾਨਕ। ਉਸਨੇ ਬਜਾਣੇ ਕੇ ਦੀਏ, ਮੈਂ ਨਹੀਂ ਬਜਾਣੇ ਕੇ ਦੇਤਾ ਹੂੰ। ਤੂੰ ਕਹਿਣ ਲੱਗਾ ਮੇਰਾ ਕਿਆ ਜਾਤਾ ਹੈ, ਮੁਝੇ ਪੈਸੇ ਦੋ। ਉਹ ਢੋਲ ਵਾਲਾ ਚਲਾ ਗਿਆ। ਪਿਆਰ ਸੇ ਬੋਲੀਏ ਧੰਨ ਗੁਰੂ ਨਾਨਕ। ਗੁਰੂ ਨਾਨਕ ਪਾਤਸ਼ਾਹ ਨੇ ਗਾਂਵ ਵਾਲੇ ਸੇ ਵੀ ਕਿਹਾ ਕਿ ਸਭ ਲੋਕ ਇਸ ਵਕਤ ਮਤ ਆਉਣਾ, ਕੇਵਲ 15 ਜਾਂ 20 ਮਿੰਟ ਬਾਅਦ ਆਉਣਾ। ਪਿਆਰ ਸੇ ਬੋਲੀਏ ਧੰਨ ਗੁਰੂ ਨਾਨਕ। ਜਬ ਮੈਂ ਇਸ਼ਾਰਾ ਕਰੂੰ ਸਭ ਦੂਰ ਛਿਪ ਜਾਓ ਜਾ ਕੇ, ਕਿਉਂਕਿ ਗੁਰੂ ਨਾਨਕ ਪਾਤਸ਼ਾਹ ਉਸੇ ਵੀ ਗਿਆਨ ਦੇਣਾ ਚਾਹਤੇ ਥੇ, ਉਸ ਰਿਸ਼ੀ ਮੁਨੀ ਕੋ, ਗਾਂਵ ਵਾਲੋ ਕੋ ਵੀ। ਪਿਆਰ ਸੇ ਬੋਲੀਏ ਧੰਨ ਗੁਰੂ ਨਾਨਕ। ਔਰ ਹਮ ਜੈਸੇ ਮੂਰਖੋ ਕੋ ਵੀ। ਪਿਆਰ ਸੇ ਬੋਲੀਏ ਧੰਨ ਗੁਰੂ ਨਾਨਕ, ਧੰਨ ਗੁਰੂ ਨਾਨਕ। 40ਵਾਂ ਦਿਨ ਹੁਆ, ਸਮਾਂ ਹੁਆ, ਵੋ ਤੋ ਮਨ ਹੀ ਮਨ ਗਿਣ ਰਿਹਾ ਥਾ ਸਮਾਂ ਕਬ ਪੂਰਾ ਹੋਗਾ। ਪਿਆਰ ਸੇ ਬੋਲੀਏ ਧੰਨ ਗੁਰੂ ਨਾਨਕ ਕਿ ਮੈਂ ਬਾਹਰ ਨਿਕਲੂੰਗਾ, ਲੋਕ ਮੇਰੀ ਜੈ ਜੈਕਾਰ ਕਰੇਂਗੇ, ਭੀੜ ਖੜੀ ਹੋਗੀ, ਫੂਲੋ ਕੀ ਮਾਲਾ ਡਾਲੇਂਗੇ, ਫੂਲੋ ਕੀ ਵਰਸ਼ਾ ਹੋਗੀ। 40 ਦਿਨ ਭੁੱਖਾ ਪਿਆਸਾ ਰਹਾ, ਸਾਰੇ ਸ਼ਹਿਰ ਕੋ ਪਤਾ ਹੈ, ਢੋਲ ਵਜੇਂਗੇ, ਨਗਾੜੇ ਵਜੇਂਗੇ, ਲੋਕ ਮੇਰੀ ਜੈ ਜੈਕਾਰ ਕਰੇਂਗੇ, ਮੇਰੀ ਪੂਜਾ ਕਰੇਂਗੇ, ਪਰ ਜਬ ਉਹ ਬਾਹਰ ਨਿਕਲਾ ਵਹਾਂ ਕੋਈ ਵੀ ਨਹੀਂ। ਪਿਆਰ ਸੇ ਬੋਲੀਏ ਧੰਨ ਗੁਰੂ ਨਾਨਕ, ਧੰਨ ਗੁਰੂ ਨਾਨਕ। ਰੋ ਪੜਾ, ਸੁਧ ਬੁੱਧ ਨਾ ਰਹੀ ਕਿ ਇਹ ਕਿਆ ਹੋਆ, ਕੋਈ ਪੂਜਾ ਕਰਨੇ ਨਹੀਂ ਆਇਆ, ਕੋਈ ਢੋਲ ਨਹੀਂ, ਕੋਈ ਮੇਰੀ ਜੈ ਜੈਕਾਰ ਨਹੀਂ, ਬੇਹੋਸ਼ ਹੋ ਕੇ ਗਿਰ ਗਿਆ। ਪਿਆਰ ਸੇ ਬੋਲੀਏ ਧੰਨ ਗੁਰੂ ਨਾਨਕ। ਗੁਰੂ ਨਾਨਕ ਪਾਤਸ਼ਾਹ ਨੇ ਗਾਂਵ ਵਾਲੇ ਕੋ ਬੁਲਾਇਆ, ਸਭ ਇਕੱਠੇ ਹੋਏ, ਪਾਣੀ ਪਿਲਾਇਆ, ਉਠਾਇਆ ਉਸੇ। ਗੁਰੂ ਨਾਨਕ ਪਾਤਸ਼ਾਹ ਨੇ ਯਹਾਂ ਪਰ ਗਿਆਨ ਦਿਆ। ਪਿਆਰ ਸੇ ਬੋਲੀਏ ਧੰਨ ਗੁਰੂ ਨਾਨਕ। ਕਹਿਣੇ ਲੱਗੇ ਤੂੰ ਕਹਿਤਾ ਕਿ ਤੂੰ ਬਿਨਾਂ ਭੋਜਨ ਕੇ ਰਹਿ ਰਿਹਾ, ਨਹੀਂ ਤੂੰ ਭੋਜਨ ਨਹੀਂ, ਤੂੰ ਖਾ ਰਿਹਾ ਥਾ, ਇੱਕ ਸੈਕਿੰਡ ਮੈਂ ਭੋਜਨ ਖਾ ਰਿਹਾ ਥਾ, ਅਹੰਕਾਰ ਕਾ ਭੋਜਨ। ਪਿਆਰ ਸੇ ਬੋਲੀਏ ਧੰਨ ਗੁਰੂ ਨਾਨਕ। ਹਰ ਸੈਕਿੰਡ ਤੂੰ ਭੋਜਨ ਖਾ ਰਿਹਾ ਥਾ ਅਹੰਕਾਰ ਕਾ, ਕਿ ਮੈਂ ਬਾਹਰ ਨਿਕਲੂੰਗਾ ਤੋ ਮੇਰੀ ਵਡਿਆਈ ਹੋਗੀ, ਬਾਹਰ ਨਿਕਲੂੰਗਾ ਤੋ ਜੈ ਜੈਕਾਰ ਹੋਗੀ, ਇਸ ਲਾਲਚ ਮੈਂ, ਇਸ ਅਹੰਕਾਰ ਮੈਂ ਤੂੰ ਅੰਦਰ ਜੀਵਿਤ ਰਹਾ। ਪਿਆਰ ਸੇ ਬੋਲੀਏ ਧੰਨ ਗੁਰੂ ਨਾਨਕ। ਜਬਕਿ ਜੀਵਿਤ ਤੂੰ ਰਹਿ ਸਕਦਾ ਥਾ ਨਾਮ ਕੇ ਆਸਰੇ ਵੀ। ਪਿਆਰ ਸੇ ਬੋਲੀਏ ਧੰਨ ਗੁਰੂ ਨਾਨਕ। ਪਰ ਅਹੰਕਾਰ ਕਾ ਭੋਜਨ ਕਰ ਕਰਕੇ ਤੂੰ ਬੈਠਾ ਰਹਾ, ਕਿਆ ਪਾਇਆ, ਐਸਾ ਕਰਕੇ ਕਿਆ ਪਾ ਲੇਗਾ,
कुछ भी नहीं। प्यार से बोलिए धन गुरु नानक, धन गुरु नानक। और यही हाल हमारा है, वाणी कह रही है, वाणी कह रही है कि हमारा भी यही हाल है सेम। प्यार से बोलिए धन गुरु नानक, धन गुरु नानक। आइए दो पंक्तियां पढ़े, फिर गुरु अर्जन देव जी महाराज हमें क्या समझा रहे हैं समझने की कोशिश करते हैं। दीन बेनती कर, दीन बेनती कर, दीन बेनती कर, करतार करुणा में दीन बेनती कर, धन गुरु नानक। गुरु अर्जन देव जी महाराज कहते हैं कि हम भी इसी अवस्था के लोग हैं, हमारे नेक काम के पीछे भी अहंकार छिपा होता है। प्यार से बोलिए धन गुरु नानक। वाणी की पंक्तियां श्रवण कीजिए। सगल पुरख में पुरख परिधान, साध संग जाका मिटे अभिमान, साथ संगत में आके अभिमान मिटाना है। हम यहाँ पर आकर भी अपना अभिमान बढ़ाते हैं। प्यार से बोलिए धन गुरु नानक, धन गुरु नानक। कैसे हमें पता भी नहीं चलता, ऐसी छोटी छोटी बातें हैं, अहंकार की निशानी है, पर हमें पता भी नहीं चलता, कोई थोड़ा सा टोक दे। प्यार से बोलिए धन गुरु नानक। सेवादार इतनी सी बात कह दे, कोई भी बात, हर आदमी लड़ने को तैयार बैठा है। प्यार से बोलिए धन गुरु नानक। अपने मन में झांके नहीं, जो मुझे सेवादार बताते हो, जो मैंने अपनी आंखों से देखा है। प्यार से बोलिए धन गुरु नानक। कि मुझे ऐसे कैसे कह दिया, मुझे क्या है अहंकार। प्यार से बोलिए धन गुरु नानक। यहाँ पर अपने ओहदे छोड़कर आते हैं। प्यार से बोलिए धन गुरु नानक। हम यहाँ पर भी अपने ओहदे लेकर आते हैं कि खास है। प्यार से बोलिए धन गुरु नानक। जो यहाँ पे खास बन के आते हैं, गुरु की नजरों में नहीं खास बन पाते, ओहदा लेकर आते हैं, खाली झोली जाते हैं। जो खाली होकर आते हैं वो झोली भर कर जाते हैं। प्यार से बोलिए धन गुरु नानक। सब रेस में आगे दौड़ रहे हैं, गुरु नानक बैठा है पीछे। प्यार से बोलिए धन गुरु नानक, धन गुरु नानक। जितन जितन सब कोई आख है, हार के देख फकीरा, जितन दामुल कौडी नाई, हारन दामुल हीरा। प्यार से बोलिए धन गुरु नानक। हार जीतने वाले की गली में डाला जाता है, हार क्यों, आज जीता है कल हारेगा भी। प्यार से बोलिए धन गुरु नानक। तैयार रहे,
फिर से बोलिए धन गुरु नानक। गुरु अर्जुन देव जी महाराज कहते हैं, सगल पुरख में पुरख प्रधान, वो पुरख श्रेष्ठ है जो सत्संगत में आता है और अपने अभिमान को मिटा देता है। प्यार से बोलिए धन गुरु नानक। यहाँ पर आके विनम्र हो जाता है हमेशा के लिए, यानी कि अंदर बाहर जाकर भी। प्यार से बोलिए धन गुरु नानक। हमारे दो तरह का जीवन होता है ना, एक अंदर का एक बाहर का। कम से कम जो अंदर आ गया समझो एक स्टेप तो चढ़ गया, अंदर भी अगर विनम्रता रख ली आकर यहाँ पर एक स्टेप तो वो चढ़ गया, फिर दूसरा स्टेप है कि बाहर जाके भी वैसा जीवन रहेगा। शुरुआत ये होती है, ठीक है, यहाँ पर आके विनम्र है, बाहर जाके झगड़े भी कर रहे हैं, पर यहाँ पर तो विनम्र है, एक स्टेप तो चढ़ गया। प्यार से बोलिए धन गुरु नानक। एक जगह तो छोड़ी जहाँ पे सच बोल रहा है, एक जगह तो छोड़ी जहाँ पे डर रहा है गुरु से। प्यार से बोलिए धन गुरु नानक, धन गुरु नानक। आगे श्रवण कीजिए। जा का मन होए सगल कीरीना, हर हर नाम तिन कट कट चीना, हर हर नाम तिन कट कट चीना। प्यार से बोलिए धन गुरु नानक। यहाँ पर ध्यान से पंक्तियों को श्रवण करना। जा का मन होए सगल की रीना, रीना कहते हैं चरण धूड़ को, धूड़ी। प्यार से बोलिए धन गुरु नानक। तन की बात नहीं की, जा का तन होए, जा का मन होए सगल की रीना। तन से तो सब लोग जाके जोड़ घर में सेवा कर लेंगे, तन को चरण धूड़ लग गई ये भी मुबारक है, पर उससे ऊपर है जा का मन होए सगल की रीना। जो मन करके मान गया कि मैं सबसे नीचा हूँ, मैं संगत की चरण धूड़ी हूँ। अब मानो कोई जोड़े घर में सेवा कर रहा है, जोड़े पहुंच रहा है, अब जोड़े मांगने वाला आ गया, देखा ये तो दुश्मन है। प्यार से बोलिए धन गुरु नानक। ये तो मैं उसके जोड़े साफ कर रहा हूं। अगर भाव ये आता है, जोड़ा रख देता है कि इसके तो मैं साफ ही नहीं करूंगा। प्यार से बोलिए धन गुरु नानक। कहां हुआ मन सगल के लिए ना, ये तो शरीर हो गया जो जरूर धूड़ी ले रहा है। मन संगत में ना कोई अपना रिश्तेदार, ना कोई अपना दुश्मन, ना कोई दोस्त, संगत में गुरु की संगत है। प्यार से बोलिए धन गुरु नानक, धन गुरु नानक। जहाँ का मन हुए सगल की रीना। एक बड़ी प्यारी छोटी सी घटना आती है। सुथरा कड़ा प्रसाद बांट रहा था, किसी को बहुत दे किसी को थोड़ा दे, किसी को बहुत दे किसी को थोड़ा दे। कंप्लेन पहुंच गई, बादशाह ने बुला लिया, भाई तेरी शिकायत आई है, किसी को इतना सारा प्रसाद देता है, किसी को तो थोड़ा देता है, वितकरा करता है संगत में, संगत में सबको एक समान समझना है। कहने का आप कहाँ एक समान समझते हो, किसी को अमीर बनाए किसी को गरीब बनाए, किसी को ज्यादा देते हो किसी को थोड़ा देते हो, जिसको प्यार करते हो उसे ज्यादा, जिसको नहीं करते उसको थोड़ा। मैं भी ऐसे करूंगा। प्यार से बोलिए धन गुरु नानक, धन गुरु नानक। छोतरे के बड़े प्यारे प्यारे चोज है, पाछा मुस्कुरा पड़े। प्यार से बोलिए धन गुरु नानक, धन गुरु नानक। मालिक को दोस्त बना लो दोस्त। एक आदमी दूध दे रहा था, दूध दे रहा था, सबको तोल तोल के दे रहा था, वो होता ना मापने वाला, किसी को पाओ किसी को आधा किलो जो जिसको देना है। एक आया, उसने पूरा डोंगा उठा के उसका पतीला भर दिया। जो साथ में खड़े कहने लगे, भाई सबको तो एक तोल तोल के दे रहा है, इसी कैसे पतीला पूरा। कहने लगा, ये मेरा दोस्त है। प्यार से बोलिए धन गुरु नानक। इसमें कोई हिसाब किताब नहीं मित्रता में, इसे तो मैं सब कुछ दे दूं, जो मेरे पास था मैंने पलट दिया। प्यार से बोलिए धन गुरु नानक। महापुरुष समझाया करते थे, इसे मित्र बना लो। प्यार से बोलिए धन गुरु नानक, पलट देगा फिर सब कुछ। हिसाब ही नहीं, हिसाब वहां पर जहां पर मित्रता नहीं है। प्यार से बोलिए धन गुरु नानक। कृष्ण जी ने सुदामा से क्या किया था, हिसाब किया था। प्यार से बोलिए धन गुरु नानक।
मित्र बना लो इसे, दोस्त बना लो। और इसे मित्र बनाने का तरीका क्या है, क्या तरीका है? जो ये कह रहे हैं वो मान लो। प्यार से बोलिए धन गुरु नानक। मित्रता कब बनती है, आपने नोट किया है? जब एक कहा दूसरे ने मानी, दोनों बन गए ब्रह्म ज्ञानी। प्यार से बोलिए धन गुरु नानक। ये कहावत है, एक ने कही दूसरे ने मानी, तब मित्रता टिकती है। मित्रता वहां खत्म हो जाती है, एक बोलता है दूसरा उसको टोक देता है, चार दिन बाद टूट जाएगी। प्यार से बोलिए धन गुरु नानक। गुरु नानक कह रहे हैं अमृत ले उठो मान लो मित्र बन जाएगा। प्यार से बोलिए धन गुरु नानक। नित्यनेम संभालो संभाल लो मित्र बन जाएगा। बुरे काम मत करो मत करो मित्र बन जाएगा। वो मित्र बन गया हिसाब खत्म। प्यार से बोलिए धन गुरु नानक, धन गुरु नानक। सानू अपना मित्र बना लो, पातशाही दसवीं कवियो बाच बेनती चौपाई, हमरी करो हाथ दे रचा। पूरन होए चित के इच्छा, तब चरणन मन रहे हमार। अपना जान करो प्रत पारा, हमरे दुष्ट सब है तुम कावो। आप हाथ दे मोए बचावो, सुखी बसे मोरो परवारा। सेवक सिख सब है करतारा, मोर अच्छा निज कर दे करिए। सब रन को आज संगरिए, पूरन होए हमारी आशा। और भजन के रहे प्यासा, तुम्हें छाड़ कोई और ना त्याओ। जो पर चाहो सो तुम ते पाओ, सेवक सिख हमारे तारी है। चुन चुन सत्र हमारे मारी है, आप हाथ दे मुझे उभरी है। मर्ण काल का त्रास नुवरी है, पूजो सदा हमारे पछा। सरियस तुझ जो करियो रचा, राख लियो मुझे राखन हार। साहिब संत साहिब प्यारे, दीन बांध दुष्टन के हंदा। हो पुरी ततर दस कंता, काल पाए ब्रह्मा बपत।
अवतरा काल पाए सब जो अवतरा काल पाए कर विष्णु प्रगासा सकल काल का किया तमासा जमन काल जो की शिव कियो वेद राज ब्रह्मा जो थियो जमन काल सब लोक सवारा नमस्कार है ताए हमारा जमन काल सब जगत बनायो देव दैत जग छनि उपजायो आद अंत के अवतारा सोई गुरु समझो हमारा नमस्कार तिस ही को हमारी सकल प्रजा जिन आप सवार सेवकन को शिव गुण सुख दियो सतरन को पल मोहबत कियो कट कट के अंतर की जानत भले बुरे की पीर पछानत चीटी ते कुंजर अस्तोला सब पर कृपा दृष्ट कर भोला संतन दुख पाए ते दुखी सुख पाए साधन के सुखी एक एक की पीर पछान पट पट के पट पट के जान जब उदकर्ष करा कर तारा प्रजा तर्त तब दे अपारा जब अकर्त करत कब सब जेते बदन श्रेष्ठ सब दार आप आपने बोझ उतार तुम सब ही ते रहत निरालम भेद भेद अरे आलम निरंकार निर्विकार निर्लंब आद अनिल अनाद असंभव तांका मूढ़ उचारत भेदा को पेव न पापत भेदा तांको कर पान अनुमान महा मूढ़ कछ भेद न जान महान देव को कहत सदा शिव निरंकार का चिन्हत न पेव आप अपनी बुद्ध है जेती पिन पिन तो तुमरा लखा न जाए पसारा कुछ सजा प्रथम संसारा एक रूप अनूप स्वरूपा प्योरा कई पोपा अंडज जेरज से तज कीनी कुछ खान बहो रच देने कहू कुल राजा अब बैठा सपट प्यो संतरे बैठा सगरी श्रेष्ठ दिखाए अचंभव आद जुगाद स्वरूप से अंभव अब रक्षा मेरी तुम करो करो दुष्ट जिते उठवते उत पाता सकल मलेश करो रण काता जे अस तुझ तब सरणी परे के दुष्ट दुखत हव मरे उर्क जवन पग परे तिहारे इनके तुम संकट सब तारे जो कल को एक बार आके काल निकट ने रक्षा हुई ताए सब काला दुष्ट अरिष्ट करे तत्काला कृपा दृष्ट संजाय निहरो आके ताप तनक मोहर और तो सिद्ध कर्म सब होई दुष्ट छा छै सके न कोई एक बार जिन तुम्हें संभारा काल पास ते ताए जिन नर नाम तिहारो कहा दुष्ट लोग तेरा खड़ग कीत मैं शरण तिहारी आप हाथ दे ले ओ बारे सर्व डोर मो सहाई दुष्ट लोग तेरे ओ बचाए खड़ग कीत मैं शरण तिहारी आप हाथ दे ले ओ बारे सर्व डोर मो सहाई दुष्ट लोग तेरे राम कली मोहल्ला तीजा आनंद क्यों कार सतगुर प्रसाद आनंद पिया मेरी माए सतगुरु मैं पाया सतगुर का पाया सहज से की मन वजिया बाधाया राग र
ਸਤਿਗੁਰ ਗਾਵਣ ਆਈਆਂ ਸਭ ਸਵਾਰਨਾ ਸਾਡੇ ਸਾਹਿਬਾ ਕਿਆ ਨਹੀਂ ਕਰ ਤੇਰੇ ਘਰ ਤਾਂ ਤੇਰੇ ਸਭ ਕੁਝ ਹੈ ਜਿਵੇਂ ਸੁਭਾਵੇ ਸੱਚੇ ਸਹਿਬ ਕਿਆ ਨਾਈ ਘਰ ਤੇਰੇ ਸਾਚਾ ਨਾਮ ਮੇਰਾ ਆਧਾਰੋ ਸਾਚਾ ਨਾਮ ਮੇਰਾ ਆਧਾਰ ਸੱਚ ਨਾਮ ਆਧਾਰ ਮੇਰਾ ਜਿਨ ਭੁੱਖਾਂ ਸਭ ਗਵਾਈਆਂ ਕਰਸਾਨ ਸੁਖ ਮਨ ਆਏ ਵਸਿਆ ਜਿਨ ਇੱਛਾ ਸਭ ਪੁਜਾਈਆਂ ਸਾਚਾ ਨਾਮ ਸਭਾਗੇ ਘਰ ਸਭਾਗੇ ਸਬਦ ਵਾਜੇ ਕੱਲਾ ਜਿ ਕਰਤਾਰੀਆਂ ਪੰਜ ਦੂਤ ਵਸ ਕੀਤੇ ਕਾਲ ਕੰਟਕ ਮਾਰਿਆ ਮਨ ਸੁਨੋ ਵਡ ਬਾਗੀ ਹੋ ਸਗਲ ਮਨੋਰਥ ਪੂਰੇ ਪਾਰ ਬ੍ਰਹਮ ਪ੍ਰਪਾਇਆ ਉਤਰੇ ਸਗਲ ਸੂਰੇ ਕਹਤੇ ਪਵਿੱਤ ਸਤਿਗੁਰ ਰਿਆ ਭਰਪੂਰੇ ਬਿਨਵੰਦ ਨਾਨਕ ਗੁਰ ਚਰਨ ਲਾਗੇ ਵਾਜੇ ਅਨਹਦ ਧੁਰੇ ਸਲੋਕ ਪਾਉਣ ਗੁਰੂ ਪਾਣੀ ਪਿਤਾ ਚੰਗਿਆਈਆਂ ਬੁਰਿਆਂ ਆਈਆਂ ਵਾਚੇ ਧਰਮ ਹਜ਼ੂਰ ਕਰਮੀ ਆਪੋ ਆਪਣੇ ਜਿਨੀ ਨਾਮ ਧਿਆਇਆ ਜਿਨੀ ਵਾਹਿਗੁਰੂ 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 ਜਿੰਨੀ
ਮਸ਼ਕਤ ਕਾਲ ਨਾਨਕ ਤੇ ਮੁਖ ਉਜਲੇ ਖੇਤੀ ਛੋਟੇ ਨਾਲ ਬੋਲੋ ਵਾਹਿਗੁਰੂ ਜੀ ਕਾ ਖਾਲਸਾ ਵਾਹਿਗੁਰੂ ਜੀ ਕੀ ਫਤਿਹ ਫਤਿਹ ਵਾਹਿਗੁਰੂ ਜੀ ਕਾ ਖਾਲਸਾ ਵਾਹਿਗੁਰੂ ਜੀ ਕੀ ਫਤਿਹ जय गुरु जी की। अब हम मंत्र जाप करेंगे। ਸ਼ਿਵਾ ਸ਼ਿਵ
ਜੈ ਗੁਰੂ ਜੀ ਕੀ।